फूकणा पड़े है सारा धंधा। अरे, अरे के लाग रहा नंगड़ तू करणे? के करूं था, तन्ने नहीं दिखता बाबू, झाड़ू काढण लाग रहा हूँ। और के करना था? दोनों झाड़ू काढ्या करे, देखिए, ओड़े ही मारी, आड़े ही मारी, उसमें झाड़ू काढ के ले और पाछे तै। जब एक जगह का तो पहले साफ होगा रेत, फिर आगे काढूंगा। और तू पाछे तै ले और काढ के तो सारा आगे जांदा। ठीक सै। उल्टा बोलेगा सारी आने। माफ कर लूंगा जो करना है। तू कित तै है? अरे मैं तो खेत में तै आया हूँ। और डांगरां ने पाणी प्या रे? डांगरां ने पाणी प्या दूंगा, कोई दिक्कत ना आई। बके धूप इतनी हो रही, इतना बेरा है, झड़ जां उड़े जोहड़ पे खड़े खड़े। नू देखी, 10 बज रहे हैं, दोपहर आ रहा है। और 11-12 बजे बोहड़ के न्यार का भी, पाणी का भी टेम हो जाए ना। खट्टू नू बता दे, और इस बात के नू बता, कोई पाणी प्या होगा ही ना। आप प्या दूंगा मैं, मेरा काम है, रोज ना करूँ हूँ, रोज कौन करके जा बता। इसी तिसी करे है तू, के करे, हांडे जा धक्के खांदा। हाँ, धक्के खांदा हांडे जा, जोहड़ पे उन्हें प्या के ल्याऊं, फिर उनकी सानी गेरनी, किते खेत में तै न्यार ल्याणा, और थोड़े काम हो जाए, 70 काम घर के हो जाए मन्ने। अच्छा रे, और मैं कुछ नहीं करता। करता होगा फिर, मन्ने के बेरा, मैं तो अपना काम करूँ हूँ। वाह रे वाह, बोले मैं खेत में जाऊं, मैं न्यार ले आऊं, मैं डांगरां ने न्यार गेरूं, आधा न्यार तले गिरेगा, आधा खोर में गिरेगा, पाणी प्याओगा, आधा भैंस ने प्याओगा, आधा तले पड़ा रहेगा। के फिर मतलब फालतू आ जाए न्यार, ये वो पूरा ना गेरू के खोर में, वो फिर बचा के काम आओगा, बाहर लिकड़ जाए, मेरी गलती है, फालतू आ जाए वो आपे। अरे फिर वो अनाड़ी, सारा न्यार ना गेरे, तूने दो बारी करके गेर दे, एक बारी पहले गेर दे, घंटा पाछा फिर संभाल ले। तू एक के बारी में सारा ठोक आओ खोरा में, सारा का एक हफ्ता का नाका न्यार। यो को फिर मतलब खांदी रहेंगी, तू टेंशन ना लिया कर इतनी। अनाड़ी, खोपड़ी खराब कर दी जमा बेहूदा ने। आप कर लूंगा मैं, मेरा काम सै। आप कर लेगा तो मन्ने चिंता क्या ना हो तेरी। वो तो चिंता है, तेरी चिंता, काम धंधे की, सारा की चिंता होगी मन्ने तो। ओ बाबू। हाँ बेटा। ले, चाय पी एक बार तो। हाँ बेटा, लिया रा भाई, मेरा भी खोपड़ी पटन हुई थी बेटा। अरे रवि, बैठ जा। ए, झाड़ू ना काढो। खा लिए भाई। अरे बेटा, छोड़ दे झाड़ू ने। के बरड़ बरड़ करे जाओ तम दोनों जने? के करे जा, एक काम ने ढंग तै ना करण देंदा। इब झाड़ू काढूं तो बोले भैंसां ने पाणी प्याया, खोर की न्यार। बाबू, ये तो बात फिर होंदी रहेंगी। एक बहुत बड़ी खुशखबरी है। अच्छा रे बेटे, खुशखबरी? हाँ। अरे, मैं तो तरसूं था बेटा, बतावे ना। बाबू। हाँ बेटा। इब वा मेल आई है मेरे धोरै, मतलब फोन पर मैसेज आया है उसने, मेल होया करे वा। अच्छा, अच्छा। अर मन्ने सरकारी नौकरी मिल गई, जो पीछे ही फार्म भरया था इरिगेशन डिपार्टमेंट में। अच्छा, अच्छा, वो पाछे भरया था तने? हाँ, हाँ, वो। अरे मेरे बेटे, अरे मेरे बेटे, वो तो बहुत राजी होया मेरे बेटे, बहुत राजी होया रे। बहुत बढ़िया काम हैगा बेटा। अरे बाबू, बस हफ्ता 10 दिन में ज्वाइनिंग भी है, ले। अच्छा। और जमा रोग कट गया बेटा, जमा। और सारी तरियां ठाठ है बेटे, तो भगवान ने सुथरी सुन ली बेटा, जमा बहुत सुथरी सुन ली। या भी तेरी करी कराई मेहनत सै। बेटा। म्हारी माँ इतनी छोटा है ना, छोड़ गई, मर गई थी। अर तन्ने माँ का, बाप का सारा प्यार दे के म्हारे ते पढ़ाया, लिखाया। अरे देख बाबू, नौकरी मिल गई, हैं? सारे घर में ठाठ हो जाएंगे। नुई माड़ा मन क्यों करे तू? ये तो खुशी का टाइम सै बाबू। बेटा, तने बचपन में बुझा दिया, थारा बचपन देख के ना खोपड़ी खराब हो गई मेरी। इब देख। कुकर पाले हमने तो यो बेटा, अपना तेरी माँ जाए पाछे। भाई अपने खेत क्यार का संभाल लेगा, घर में नौकरी करूंगा, खूब ठाठ हो जाएंगे। हाँ बेटा, चिंता ना करे, सारे काम सही होंगे इब तो। हाँ। हाँ भाई, तू नहीं राजी होया, के बात है? राजी क्यों होना था बाबू, ठीक सा लाग गया तो मन्ने कौन सी तनख्वाह देगा? रे भाई, तू बीच में बावला ही रह गया, हैं? तनख्वाह थमने नहीं दूंगा और किसने दूंगा? अरे वे तो भाई सारा ले दे का काम अर बाबू ही संभाले सै, जिसका के लेणा सै, किस्ती के हिसाब सै, किताब सै, तो भाई तनख्वाह तो बाबू ही लेगा, क्यों चिंता करे सै? अरे मेरा भाई ना उड़ै क्वार्टर मिल जाएंगे, उड़ै रख्या करूंगा, उड़ै चालांगे तीनों, आड़ै के करांगे आपां? यो ना जाण दे कित्ते भी, फिर इसकी भैंसां ने जोहड़ में कौन गेर के ल्याओगा? बिड़िया के पीसे दे के भी राजी कोन्या, तेरी तनख्वाह में तो काटेगा यो मेरा चेक। सत्यानाशी, तन्ने धरती में गाडूं के आसमान में टांग दूं, जरे बेहूदे। हाँ बाबू। देख के बोला है। हाँ बाबू। कुछ नहीं कर। अरे बेटा, मैं तो जब राजी था, देख नौकरी लगी तेरी, बढ़िया हो गया काम। जै यू भी ठीक सर पढ़े रे, तो इसकी नौकरी लाग रे। अब मैं साबत गाम में कहूँ, मेरे दोनों बेटे नौकरी लाग रहे। अरे बेटा, इसकी आंगली पकड़ के ना धक्का तो स्कूल में छोड़ के आया करदा। अरे बेटी चोद, खानाबदोश गेला भा जांदा, के रै कहवै तो बेटा ने कुट कुट के गेर के आऊं मैं स्कूल में। जब मेरा ना चल्या पढ़ाई में दिमाग। ओ बाबू, गलती भाई की भी कोन्या। माँ के मरे पाछे सारा बोझ तेरे पै आण पड़या था। इब तू खेत का भी करे, क्यार का भी करे, उस चक्कर में इसकी देखभाल हुई कोन्या। अरे यो हांडे गया कंचे गोली खेलता। बेटा, इसी कोई बात कोनी, जै यो पढ़े लिखे रे, तो घर का काम कोई कोनी करे रे। इब बिनु मैं एकला ही बहुत सूं। अरे या खेती बाड़ी भी है ना, घणी करण की जरूरत कोन्या। मेरा तो काका दे दे सतबीर ते, वो ही बो बा लेगा। मैं घर में नाशपात आ जाए ठीक सै ना, कोई बात कोनी बाबू। फिर एक काम कर लेंगे बेटा, जुणसी अपने में बनेगी नी, डांगर ढोर का न्यार फूस हो जाएगा थोड़ा बहुत, हाँ। अपने खान दाने जोगी हो जाएगी। बस, वो हम बो लेंगे, बाकी तेरा चाचा बो लेगा। मैं तो इतना बिजी रहूं पढ़ाई में। क्यों, म्हारी धरती वो क्यों बोगा? अरे फिर तू नहीं बोगा, मैं नहीं बोऊंगा, कोई तो बोवेगा। यू भाई तो न्यू को है, अक बाबू अर भाई ताम इतने बिरान ना हो, भतेरा काम कर लिया तामने। अनाड़ी फिर बात को तो पड़न दे इसने। बाबू, यो भी नहीं सुधरे। इसने भी बेरा है ना। बेटा के सुधरेगा, इसने मोर बगाड़ दिया, मेरी जबान सुधरदा कोन्या बाबू। सारी हाण गाल पकड़ पर मन्ने तेरी बातां पर हंसी आवे, कदे अनाड़ी, बेहुदा, सब कुछ कहे जा है। अर घर का काम मैं ना करूं, तो और के पड़ोसी करके जा हैं, या तो सोच ले। रोला ना करो। अरे बाबू, नू कर, तू इन डांगर ढोरां ने बेच दे, 2-4 महीना मेरा थोड़ा और क्वार्टर मिल जाएंगे। अगर उड़े चाल पड़ांगे, 2-4 महीने और काट लो। चल बेटा, जुकर तेरे समझ में आवे, नू कर ले। अरे भाई, तू भी बड्डा हो रहा सै, मेरे तै तो तू 3-4 साल बड्डा सै। थोड़ा स्याणी समझदारी की बात करया कर, हैं? किते बाबू बैठा उठा ही सर लोग एक बड़ा छोरा तो तेरा यार बावला सा भोला सा। मैं तो कहूँ हूँ स्याणी बात, यो सारे आगे पागल है, छोरा बोला है। नू रखेगा मेरी गेल्या। ओ, सारे स्याणपत के ट्रंक तेरे उतरे हैं, तड़के ते लेके सांझ लग। ए बाबू, एक वो मेल आ रही थी, मैं वो कटवा लिया और जा बेटा। कागज कार्रवाई वो करवा लूं। ठीक सै बेटा। मैं रोटी ढाबा पै तै ले आऊंगा आज, ना पोइए भाई, हैं? वो तेरे हाथ जल रहे हैं। ठीक सै। ढाबा पै तै ले आऊंगा बाबू। ठीक है बेटा, कर ले जुकर करे तू, हैं? काची पाकी पाऊंगी उसके ढाबे की उड़े। देख, भाई नौकरी लग गया। अरे देख, मौज होगी नी। इब आपां दोनों बाबू बेटा ना तो लड़ां, ना झगड़ां, ठीक है? ना उल्टा तन्ने पड़ना है, अर तू उल्टा ना पड़ेगा तो बेटा मैं उल्टा क्यों बोलूंगा? ठीक? मैं तो कोन्या पड़दा उल्टा, तू ए मन्ने किमे किमे कहे जा सै, अर घर का काम करूं, बता। और सुना जी, सब ठीक ठाक है? बढ़िया जी, अपनी सुनाओ। बढ़िया है साहब जी, और आण जाण में कोई दिक्कत तो नहीं हुई? ना साहब, कोई दिक्कत नहीं। बढ़िया, और अच्छी बात। खेती बाड़ी? और बढ़िया जी, दया जी, ऊपर वाले की मौज हो रही है। अपने सुनाओ जी। बाकी ऊपर वाले की दया माया। सब क्यां की मौज हो रही है जी, फिलहाल तो क्यां की कमी सै कोनी। बस छोरी का रिश्ता हो जा, इसने ब्याह थ्या के न्याल हो जावांगे, फिर किमे चिंता ना रहेगी। हाँ जी, ये रिश्ते भी करने हैं बालकां के। देखो ये जवान हो जाए बालक, इनके तो देखो भाई ब्याह वाणे भी करने होंगे। एक बात और भी है जी। हाँ जी। अब छोरी के बाप ने तो ज्यादा चिंता होवे। ठीक बात। वो है जी, वो है। माँ ने भी चिंता होवे जी, इसी बात नहीं होती, सारे ने चिंता। माँ बाप की बात आ है जी। ठीक हो जी। अच्छा, वो मांगेराम बतावै था आपके दो लड़के। हाँ जी, हैं, दो लड़के हैं जी मेरे। हाँ, उस खातर आए थे जी। अच्छा जी, बड़ी अच्छी बात। हाँ। हाँ जी। अरे भाई, आइए बेटा रवि, आ जा बेटा। हाँ। बैठ जा बेटा। यू है जी मेरा बड़ा लड़का। अच्छा जी। हाँ जी। काम धंधा के करै जी? काम धंधा तो नू है जी, अपने घर का डांगर ढोर का, खेत क्यार का करे जावै है जी। पढ़ाई पुढ़ाई किमे खास कर नहीं पाया, तो जी नू है थोड़ा अपना घर का ही काम संभाल रहा है जी। हाँ बेटा, पढ़े कोनी? ना जी, ना लाग्या जी पढ़ने में। अच्छा जी। जी क्यां तै कोनी लाग्या? बस इतना भारी बस्ता कुण ठा के ले जा रोज स्कूल में, अर फिर आके घर के काम निपटाने, किते खेत क्यार में जाना, घर के काम करने, रोटी पानी, कड़ै पढ़ाई का टाइम लाग्या। जी पढ़ाई तो आजकल तो कोई ना रहंदा बिना पढ़ी। न्यू है जी, बचपन में इनकी माँ गुजर गई थी बालकां की। अरे जी, फिर काम की बिरान माटी होगी थोड़ी ही, तो इस करके जी कोनी उसने पढ़न पाया। देखो जी, नू है, छोरी पढ़ी लिखी है, हम भी नू सोचां पढ़े लिखे बालक मिल जा, पर देखो जी, म्हारी तो छोरी पढ़ लिख के नै डॉक्टरनी लाग रही सै, अर घर में म्हारै क्यां की कमी कोनी, धूम धड़ाका तै ब्याह करांगे। ठीक सै, हम भी नू सोचां थे, छोरा भी कोई नौकरी पेशा आला मिल जा रे। हाँ जी, आपकी बात सिर माथे है। फिर जी छोरा में कोई कमी कोनी, छोरा डांगर चरा ल्यावै है जी, अर दूध बेच दे है, तो नौकरी आळे नै फैल करे है यो। ठीक सै जी, किसे तरह तो किसे तरह काम चलाणा ही पड़ै घर का। राम राम जी। राम राम जी। आजा बेटा। ये छोरा? यो मेरा छोटा छोरा है जी। अच्छा, आपका छोटा छोरा। जी। हाँ बाबू, अच्छा। ये पछाणे नहीं अपना। बेटा, ये रिश्ता आळे हैं। अच्छा, अच्छा, भाई खातर आ रहे हैं के? हाँ बेटा, थम के काम करो? जी, मैं इरिगेशन डिपार्टमेंट में लाग रहा हूँ। अच्छा, अच्छा। हाँ जी, एज ए चीफ इंजीनियर। अच्छा, सुथरा काम है बेटा ये तो। हाँ जी, अपने बाबू की आशीर्वाद तै और इनने बड़ी मुश्किल तै पढ़ाया लिखाया, बताया होगा जैसे माँ भी छोटा छोड़ी गुजर गई थी। हाँ बेटा। तो इनने बहुत, मतलब, ये सोच लो, म्हारे तो परवरिश किसी करी है, माँ का, बाप का, चाचे ताऊआं का सारा प्यार इनने दिया। अर फिर भगवान का आशीर्वाद होया, आप जिसे बड़्यां का आशीर्वाद होया, तो बस या नौकरी मिल गई। तो यो ही छोरा समझ में आवै सै। हाँ, संस्कार भी कितना बढ़िया है। हाँ, डिम्पल खातर है ना, ये छोरो सही है। बड़ला तो मेरे किमे समझ में ना आ रहा ना। वो तो मेरे भी कोनी आ रही, इस खातर बात कर ल्यां। कर ल्यो बात। छोरी डॉक्टर लाग रही सै, यो चरावै डांगर। हाँ, यो तो सरकारी नौकरी, दोनों सरकारी नौकरी, बावली मौज हो जाएगी। कर ल्यो बात, ढील ना छोड़ो। ठीक है, मैं करूँगा बात। खेत में जाया के? हाँ, उड़े तो आया था इबे, एक कप चा भी ना पीण दिया, इतने में बुला लिया। हाँ बेटा, कद ओड़ जा रहा था? बाबू, आज छुट्टी हुई थी, अरे वो बुला लिया था यार दोस्तां ने। ठीक है। चौधरी साहब। हाँ जी। बात न्यू है, देख, कुलड़ी में गुड़ तो मन्ने फोड़णो कोनी आवे। ठीक। हम रिश्तो छोटे छोरे का करांगा। छोटे का? हाँ जी। न्यू बताओ जी, बड्डा छोरे ने छोड़ के छोटा का रिश्ता कुकर ले लूंगी, समाज मन्ने के कहेगा? देखो जी, छोरी म्हारी नौकरी लाग रही है, अर यो डांगर चरावै है जी, छोरी म्हारी नाट जाएगी बतांदी साथ। हाँ। अर हम भी नू चाहवां सां अक उसके टक्कर का बालक टोह द्यां। ठीक सै। देखो जी, मेरी सोच तो या है अक यो बड्डा छोरा है, हाँ जी। पहले बड्डा छोरा रिश्ता करूंगा, छोटे का फिर हो जाएगा जी। देखो जी, आपकी सोच बढ़िया है, लेकिन हम भी छोरी भी लागेड़ी अर छोरो भी लागेड़ो। जोड़ी सुथरी बैठ जाएगी जी। हाँ, मेल तो मिलावां। वो तो देख लो जी, बाकी मैं तो चाहूँ था याए, फिर आप देख लो जी, जुकर आपका समझ में आओ। देखो जी, देखो जी, म्हारे तो यो छोटला छोरा पसंद आया है, और हम तो इसका हाथ रुपया दे के जावांगे, बाकी और थारी समझ सै, थम किस तरह के करोगे? थमने ठीक लागे तो हाँ कर दो। छोरी देख लियो, पसंद आवे तो हाँ कर दियो, अगर छोटले छोरे का करो तो म्हारी तरफ ते रिश्तो पक्का है जी। तो ठीक है जी, छोटा छोरा रिश्ता ले लेंगे। अर बडले ने फेर ब्याह दियो, के बात होगी? आजकल तो छोटे ने पहली ब्याह दे हैं अर बड्डे ने पाछे ब्याह दे हैं, वो बात ना रह रही। चलो जी, देखी जाएगी, वो तो फिर टाइम बताओगा जी, जुकर भी होगा। कोई ना जी, टाइम लागे, आ जियो, पहले ने फोन कर दियो। ठीक है चौधरी साहब। चलिए, ठीक है। अरे चलो फिर भी। और न्यू बाट देखणी कोनी, अक भाई उनका बेरा होगा, के कहूंगे, के नहीं कहूंगे, म्हारा नाम का तो इब्बे फाइनल है। वो तो बता दी चौधरी साहब ने। हाँ। कोई बात नहीं जी, मेरे कानी की फाइनल होगी है। ठीक सै जी। ठीक है। ठीक। बढ़िया जी। अच्छा। जमा राजी राजी जावांगे, छोरा पसंद आ गया हमारा तो। ठीक है जी, अच्छा जी, राम राम। अच्छा जी, राम राम जी। ठीक, अच्छा। और रुक्का मार ले जाके राम तू, मनोज और रवि, मनोज ने मार ले। ए मनोज, अरे कद ओड़ गया भाई? हाँ बाबू। आजा बेटा। गए अपने वो आ रहे थे। हाँ, गए बेटा। के बण्या बाबू? बण्या के बेटा, भाई तेरा बाबा धक्का करया था, वो माने कोनी भाई, हम तो छोटे का रिश्ता करांगे बेटा। छोटा नौकरी लग रहा है, अर भाई इनकी छोरी भी नौकरी लग रही है, डॉक्टरनी है। नहीं माने तो बेटा फिर वो बात है, मन्ने भी नाड़ मोड़नी पड़ी, वहां पर दी। तेरी तो नाड़ बाबू सदा मुड़ी ए रहा करे मेरे बदली तो, है ना? हाँ बाबू, तो गाम राम चाचे ताऊ के कहेगा? अक जागे ने बडला छोरा छोड़ गई, छोटला रिश्ता ले लिया, या तो थू थू हो जाएगी बाबू। इब न्यू बता बेटा, के करां? इसका तो रिश्ता होगा जब होगा, पर मेरे समझ में ना आंदी, होगा भी कि नहीं होगा। ना बाबू, बेटा। नू क्यों बोल रहा सो? वो क्या देखो, के बाबू, कमी है? सुन मेरी बात, तेरे होंदे होड़ तो ये रिश्ता हुआ भी कोनी मेरा। ओ भाई, ऊंचा ना बोल यार बाबू तै, 100 बार कह रहा किधर थी? अरे ऊंचा के, देख ले, इसके काम देख ले, के करे है। अरे फिर नू बता दे, इसा बढ़िया रिश्ता कुकर हाथ तै जाण द्यूं बोले, नू तो देख ले तू। तन्ने बढ़िया देख लिया, तन्ने गाम समाज ना देख्या किमे? भाई गाम समाज की देख ले भी, ये भाई पढ़ा लिखा है, नौकरी लाग रहा है। मन्ने इस तै जलन कोन्या, अच्छी बात सै, भाई का रिश्ता हो जा, पर किमे समाज के नियम भी होया करे, बैठ उठ भी होया करे कुछ। कोई बात नहीं बेटा, तेरा भी रिश्ता हो जाएगा। हाँ, हो लिया मेरा तो रिश्ता, करवा दिया तने, बढ़िया करवा देगा। अरे, सुन तो, कड़ै जा सै? ले बाबू, फेर रुसा के भजा दिया तने यो। देख रे बेटा, इसके तो ये काम है, बता के करूं। बाबू, तू भी सारा दिन करड़ा रही जा इस पे। करड़ा के बेटा, इसने कितना समझा ले, उल्टा पड़ा है। बाबू, या बात तो ठीक कोनी हुई। बाकी तू स्याणा समझदार सै, तन्ने फैसला लिया ठीक ए लिया होगा। बेटा, मेरे तो उस टाइम या ही समझ में आई, भाई बढ़िया रिश्ता है, अर क्यों छोड़्या? देख, उनने तो अपनी छोरी ब्याहनी है। अरे डॉक्टरनी लागी हुई छोरी और किसे के जावे, इसतै अच्छा अपने बहू बन के आ जाए, उस बरगी बात ही नहीं बेटा। चलो ठीक सै बाबू, जो तने कर दिया, मैं उसने ले आऊं हूँ और फिर ल्या रोटी राटी आला करांगे। ठीक सै बेटा, ले कर ले काम। अरे कित गया? अरे हाँ, हाँ, समझ में आ गई। इब न्यू करो, मेरे पीछे तो थोड़ा बहुत काम तो देखे सको हो। अरे, अभी नई नई शादी हुई है, घर के के कहेंगे, चाल पड़ी ड्यूटी पे, और हूँ भी 4-5 दिन रह रहे हैं, मैं खुद ही कह दूंगी और फिर आ जाऊंगी। हाँ, हाँ, ठीक है, मैं बाद में फोन करूँ। डॉक्टरनी साहिबा, क्या कर रहे हो आप? ऑपरेशन तो करती कोन्या, ना कोई पेशेंट बैठा मेरे धोरै, लत्ते तह करूँ हूँ। सारा दिन यो ही काम सै, लागे रहन कपड़े का। नया नया ब्याह होया सै, ए प्यार ते बैठा कर, हंसा बोल्या कर, सारा दिन देखो घर के कामां में। मैं तो बैठ लूंगी धोरै अर हांस बतला भी लूंगी। फिर घर में बाबू भी है और वो भाई साहब, उनका तो स्वभाव पूछो ही मत ना। अरे वो मेरा भोला ठोला भाई सै, उनके के भड़कते हैं। जब बाबू जा रहा है बाहर खेत में, हैं? अरे इतनी सुथरी बन के सबर सबर बैठ जाए, मैं ड्यूटी पे जाऊं, सारा दिन साजी घर मेरा तेरे धोरै बैठे रहूं, जी ए ना करता जान का। ना, ड्यूटी पे तो जाना पड़ेगा। और रही ड्यूटी की बात, तो मेरी भी छुट्टी खत्म होने वाली है, 35 दिन की तो ली थी। बस गिनती के 4 दिन रह रहे हैं। मैं तो न्यू कहूँ हूँ, मन्ने भी गेल ले चाल्या करो, जाऊंगी मैं भी हॉस्पिटल में, सब कह है। नया नया ब्याह होया सै, मेहंदी का रंग ती भी तेरा सूख्या ना हाथां का। सूख गया, उतर गया। अरे इसी तावली 20 दिन की और छुट्टी अप्लाई कर दे। अरे मैं तो न्यू कहूँ, इब मन्ने भी छुट्टी मिल जाएंगे, बढ़िया किते टूर पर चल लांगे, जम्मू चल लांगे, माता के धोबी मार के आवांगे उड़ै। इब छुट्टी मिलेंगी, मिली तो कोना ना, और खुद जाण लाग रे, और मन्ने न्यू कहे ना, इब घर ना रह। देखो, थोड़ा बहुत। मेरा तो फिर डिपार्टमेंट ही इसा, तन्ने तो बेरा है यार, तू खुद इतनी वेल एजुकेटेड है, तन्ने तो बेरा है मेरा इरिगेशन डिपार्टमेंट कितना है। एक एक दिन की भी छुट्टी, महाभारत ब्याह में 10 दिन की भी बड़ी मुश्किल से रो पीट के छुट्टी ली थी। देखो, थम काम करो, थमने बेरा है ना, काम आला आदमी का घर में ज्यादा दिन जी लागे कोना। और फिर सारे साथ के फोन करे है ना, और वे वीडियो कॉल कर करके दिखावा ना, मन्ने हॉस्पिटल की घणी याद आवे। वो व्हाइट कोट, यो देखो उरे टंग्या रहे है, मन्ने यो पहनना है। चल कोई ना, 4 दिन तो रह गए ना, और सोमवार तो फिर मैं तन्ने मेरे गेल ले चला करूंगा गाड़ी में। ठीक है? हाँ। और टिफिन धर दिया गाड़ी में? हाँ, पैक करके धर दिया और बैग भी धर दिया। चल ठीक सै, मैं जाऊंगा। ठीक सै। जल्दी आ जियो। ओके। ठीक हो जाएगा, मैं भी जाया करूंगी। हाँ तो भर ली। इस ओखती की भी आग बुझी पड़ी है, ये भीतर बड़न के भी अच्छे चोर हो गए भाई। यो घर हो गया के मंत्री का दफ्तर, खांस के रुक्के मार के बड़ना पड़े है। ए बोडिया, ए कड़ै गई? हाँ भाई साहब, और एक ना आप के बोल्या करो बार बार, बोड़िया बोड़िया। मेरा नाम है, मेरा नाम लेके बोल्या करो। ए तू मन्ने भाई साहब क्यूकर कहवै है? तेरा जेठ लागू हूँ मैं। और हाँ। यो किमे ओला नी, पर्दा नी, यो के करे बेटी? गाम में रहे तो अपना ओला पर्दा तो म्हारी काण होया करे। ओला पड़दा? क्यों? जब रिश्ता करण गए जब तो मुंह देख ए लिया था, इब क्यों घूंघट निकालना? ए, वा तो न्यारी बात होया करे, बाद में पसंद आवे ना आवे, पर बेटी गाम में तो इज्जत सरे रहा करे। ठीक है, छोड़ो इज्जत की बात। के काम था आपने? एक काम के था बेटी, नू कहूँ था या चिलम भर के ल्या दे एक। कि मैं बता भीतर आंदा के अच्छा लागू, या चिलम भर ले एक बार। अच्छा। घुट्टी पी लूंगा। यो हुक्का, यो मन्ने भरणा ना आता, इसमें इतनी तो राख पड़ी है। ए, भरणा के है इसमें, बस आग धर के लेणी इतना, और के इसमें इतना मंत्र पढ़ने हैं, भर ल्या ना बेटी, माड़ा दम सा जुड़ जाएगा। आग की तो कहूँ हूँ, कितना धुआं होएगा, और वो मेरे तै ना हो ये। तेरे तै ना होए? ये चिलम में तो भरनी है, के पहाड़ तोड़ना है इस काम में? वो जो इसमें के करेगा? वो के ल्या रख्या है इसमें रखण का, उसमें तमाखू सै वो। गंदी बांस आवे, मेरे तै ना हो। ये भी इसमें तो बांस आवे है, इनमें भीतर जाके। अरे एक बात बताओ भाई साहब, ये नशे की चीज क्यों पिया करो, हैं? और घणी अच्छी चीज है, जूस पिया करो, दूध पिया करो। नशा ना हुंदा यो, या पंचा की शान होया करे, पंचायती माणस यो नुए पिया करे, और के आड़े गांव में बूढ़े ठेरे बडेरे हैं, पीवे हैं। पर भाई साहब, अगर आपने नींद ना आती हो तो मन्ने बताओ, मैं आपने मेडिसिन ला के दूंगी अच्छी सी, फिर आपने बढ़िया नींद आओगी। पर ये नशा करके सोना छोड़ दियो इसने, घणी अच्छी चीज ना है या। ए बोड़िया, इसमें नशा ना हुंदा बेटी, मन्ने कै बे समझा ली तू। यो तो बस ऊं शौक में पी ले हाँ, मार लिया छाती में धूम, और के होता इसमें। शौक, इतना खराब शौक है, सारी तो दीवार काली होगी। बेरा ना किस तरह तो आग जलाई थी और सारे घर में वो रेत सा उड़ता हांडे। कितनी बार झाड़ू पोछा करूं मैं? ए झाड़ू पोछा तो नुए लगदा रहेगा। और हाँ, आग तो तने याद दुआई। ए वो नू कहूँ था, एक दो दिन में काढ़ के टेम सा, एक आधा गोस्सा और पाथ ले, एक भी गोस्सा ना बच रहा। इब कित तै ल्याऊं रोज रोज पड़ोसियां के तै मांग के। और अम्मी कित तै ठा लेगी गोबर। गोबर? गोबर में तो बहुत गंदी बदबू आवे। यो काम ना हो मेरे पे। आप न्यू करो, इसने छोड़ ए दो, सब सुखी रहेंगे। ये सुखी रहना था इसमें। ये बढ़िया, के बात करे सै बेटी? पिताजी, देखियो भाई साहब ने, कद के रट्टा लगा रख्या सै, हुक्का भर दे, हुक्का भर दे। जो काम मन्ने नहीं आवे ना, बस वो ही करवाणा इनने तो। अरे अनाड़ी, अरे मुंह खबर। बाबू, मन्ने के कही है, जब भीतर मैं बड़ू के चिलम लेके, मन्ने तो नुए कही है, मैं इसमें थोड़ी सी आग धर लिया। इसतै फालतू और के कहेगा? या पढ़ी लिखी नौकरी लाग रही, तेरा हुक्का भरेगी ना, इसी बिना तेरा जी सुख है। हुक्का बाबू पीण का कोनी होया तू बे, या तो बड्या की है, हुक्का पीण वाला सिस्टम तो। पिताजी, या मैं समझाऊं थी, पर इनके समझ में ना आ रही, घणी अच्छी चीज थोड़ी ना है। एक तो बात गेल्या मन्ने भाई साहब, भाई साहब राखे बाबू, तेरा ना के तो कह है के ना, आधी तो बात इसकी वजह सर के ऊपर गली कर जा, अंग्रेजी में के कह जाए यार। रे छोरे, या पढ़ी लिखी है, नौकरी लाग रही है, ठीक सै, बढ़िया ना भाई साहब कहा करें। हाँ। एक हो या बराबर या नौकरी करने हो ना, भाई साहब कह के बोल्या करें, या तमीज तै। हाँ, तेरे हमने ना बनवानी कोनी सी, हमने तो जे ठीक सारे गांव में बेइज्जती हो, बेइज्जती और करवा दे गांव में। अच्छा, भाई साहब कहने में तेरी बेइज्जती हो, और ये होक्का भरवाण में बेइज्जती कोनी होंदी तेरी? इसमें के बेइज्जती होती है, तो घर कार का काम करया करा बाबू। अच्छा। और तू हम न लाग जा के नंदी है। पिताजी, बस इतनी सी बात है, ख्याल ना मिलते, कोई बात ना। और वो भी आप समझाइयो भाई साहब, कोई गाली गलौच ना होती, ये तो इज्जत तै बोलूँ हूँ मैं। आपकी चाय का टाइम हो गया, मैं चाय बना ल्याऊँ आप खातर। ठीक है बेटा, तू चाय बना ले। ए न्यू करिए बोड़िया, उस गेल्या फैन अर मट्ठी और ले आइए, वा चाह ऊं ना धक दियूं भीतर, फूक दे कालजा। सत्यानाशी, तू हाथी का गोबर खा लेना, तेरा के बच्चे तो ये करम नहीं तू। इतना काम की कह ले, काम कर कर आदमी। जा सारी हाण, काम भी मेरे पे करवावे। बोल, बोल। मेरे बिना, बोल। मेरे बिना करवा लिए मेरा काम किस उल्टा पड़ा रे, एक बात में उल्टा पड़ा। उल्टा ना पड़ता। अरे बस उल्टा पड़ा तू, अनाड़ी। अरे काम मैं ओ सत्यानाशी, मट्ठी ना तू हाथी का गोबर खा ले, तेरा भर जा तो पूरे। किसे कर्म नहीं तू, सत्यानाशी तेरा इसा जी कर तेरी नाड़ तार दूं, किसे कर्म नहीं तू। बाबू, बस मेरा सारी हाण मारण पे लागे रहिए, तन्ने तो मेरे सही काम भी गलती में नजर आवे सारे। मैं जो करूं वो गलत सै, और तू जो करे या घर में कोई और करे वो सब सही है। रे जको ईब तो छोड़ दे इसने तू, जहर के गेला पड़ जा अनाड़ी। मन्ने तो कित्ते ना या दादा लाई कर रखी बाबू, तू है खामखा ए ऊंचो मार है मेरे ऊपर। बेटा, बड़ा शांति ते बतला कर, ठीक सै? अनाड़ीपणा छोड़ दे तू। नी तेरा कित्या गुजारा कोनी, तेरे धक्के लागेंगे, जुणसे लागेंगे, गेले मेरे मरवावेगा तू। कितने ना धक्के लागदे बाबू, घर का काम करण लाग रह्या, कहीं ना कोई सगन हटदा नी। ये मेरी हर एक बात कहीं और उल्टी हो है तो मैं के करूं उसमें, बता। तेरे हिसाब तै तो बेटा तेरी सारी बात सही है, दूसरे के हिसाब तै तो कोनी। तू हर एक बात में उल्टा पड़े है। उल्टा ना पड़दा बाबू, जो मन्ने ठीक लागे, जिसी मन्ने समझ सै, उसी में बात कह दूं हूँ। आहो, बेरा जिसी बात जाणे। चल खड़्या हो ले, अपना काम धंधा कर, चल खड़्या हो, आजा। जाणा कड़ै है इबे? अरे तू घेर कान जाइए, मैं खेत कान जा आऊंगा। चल भी। चल। गर्मी। कितनी तावळ कर लो, लेट तो होणा ही होणा। अर मन्ने कितनी बार कह ली, एक काम वाली तै बात कर लो, अर इतना खर्चा भी ना आता, दोनों कमाण लाग रहे हाँ, जल्दी काम निमट जा तो मैं भी तावळी पहुंच जाऊं, पर ना, अर एक या घड़ी। जी, इस्से के चिपटी रही है, हैं? तेरे बापू ने दी थी या, तो नू करेगी के? आप तैयार हो लिए के? अरे तैयार क्यों हो लिया यार, आज तो सेक्रेटरी साहब का फोन आ गया और वो 15 दिन खातर बाहर जाना पड़ेगा। 15 दिन खातर बाहर जाओगे? ना ना, कह के ना दिन कम करवा लेना, मेरा जी ना लागा आपके बिना। अर नहीं तो मन्ने भी साथ ले चलो, आप कहो थे ना घूम के आवांगे, छुट्टी ए मना आवांगे। यार डार्लिंग, मैं उड़े एकला ना जाता, तो तन्ने भी साथ में लेके चलूं। ऑफिस की पूरी टीम जाओगी, 15 दिन का ऑफिस वर्क है। ठीक सै, काम तो जरूरी है, करना भी पड़ेगा। फिर आज तो छोड़ दोगे ना मन्ने हॉस्पिटल में? हाँ, आज मैं चलूंगा और शाम में तू ऑटो वगैरह लेके आ जाइए और एक बार बाबू तै मिल आऊँ हूँ। और अच्छा नू बता, तेरे धोरे कुछ पैसे पड़े हैं ना, घर का सामान वगैरह लेना पड़ जाए तो? इसी बात करो हो, पैसे की कमी रहण दे हो के? अर वो भी दोनों कमावां। ना, कुछ जरूरत पड़े तो मेरे धोरे फोन मैसेज कर दिए, बाबू ने किमे सामान लेना हो, भाई ने लेना हो, है। देख भाई तो आड़े ये डांगर ढोर में लाग्या रहे, बाबू ने बेरा कोन्या। कोई किचन का सौदा मंगाना हो और कुछ मंगाना हो तो जाके खुद ले आइए और मैं तेरे पास ट्रांसफर भी कर दूंगा कुछ। ठीक है। ठीक है, एक बार मैं बाबू तै मिल आऊँ, फिर मैं भी लेट हो रहा हूँ, ठीक है? एक बात और। हाँ। आज तो आप मन्ने छोड़ आओगे, ड्रॉप कर दोगे, फिर कल? अरे कोई ना, मैं भाई ने कह दूंगा, वो आड़े का अपने सीधे ई रिक्शा मिले हैं, तन्ने साथ में ले जाएगा, तन्ने छोड़ आओगा और शाम ने फिर 5 बजे तेरी छुट्टी होगी हॉस्पिटल में, तन्ने ले आओगा। तो चिंता ना कर, मैं बाबू ने कह दूंगा, बाबू आप सेटलमेंट कर देगा सारी। ठीक सै। हाँ, ठीक है, इतना तू घाल ले, जो भी तू सामान घालना, मेरा टिफिन डाल दे उसमें, और फिर मैं एक बाबू तै मिल आऊँ। हे भगवान परमात्मा, तेरा आसरा है। आ देख, छोरा नौकरी लाग गया, अर ब्याह भी हो गया, अर पढ़ी लिखी बहू आएगी, अर वा भी नौकरी लाग रही है। मैं तो जमा सारी तरियां निहाल हो गया। अर देख भागवान, तू तो ऊपर तै सब किमे देखे है, देख भी के ठाट बाट हो रहे हैं, हैं? बस भी कि यो छोरा है, यो लपेटा जावे नी, को लाल चुंदड़ी आली इसका भी आ जावे। और तो नू है, मेरा भी फर्ज है उतर जावे, और मैं तो गंगा जी नहाया जाऊं। हे परमात्मा, हे भगवान, सबका भला करिए। बाबू। हाँ बेटा। बाबू राम राम। राम राम बेटा, राम राम। उठ लिए? हाँ बेटा। अरे कच्ची हो रही थी बेटा थोड़ी। के बात बाबू? बस बेटा, नू हो जाया करे बेटा इस उम्र में तो। बुखार हो रहा है तो दवाई दे दिया? ना बेटा, हूँ जमा ठीक सूं मैं। अच्छा। बस थोड़े नू ही हाड़ जोरी के दिन है बेटा, हो जा। बाबू, हाँ बेटा। मन्ने तेरे ते कई बार कह दी, छोड़ दियो खेती बाड़ी आला इब, पर तू सा मानदा ही नहीं। बेटा, जब लग हाड़ चालेंगे नी, मैं कोनी छोड़ूं काम, क्योंकि बेरा के बात बेटे, काम करे जागा तो हाड़ चाले जाएंगे, और बेटे बैठ जाएगा नी तो जाम हो जाएगी। इब बुढ़ापा आ लिया, इब वो जवानी वाला टाइम नहीं है, उस टाइम तो हम मुगदर फेंक दिया करते, इब तू सोचो वा पहलवानी थोड़ी रही जाएगी। और तेरा मन ना मानता तो तू कर लिया कर खेती, पर काम मजदूर आप करवा लिया कर। अपने बैठा रह, उनती कह दे, नाली समारनी सै, नाका डोला करना सै, खुद ना कसम कस्सा ठा के उड़ै होया रहा गरीब। ठीक सै बेटा, ले मजदूरी वाला काम तो उन पर करवा लूंगा, बाकी मोटा मोटा थोड़ा बहुत मैं कर लूंगा। हाँ। अरे बाबू, मैं नू कहूँ था, मैं एक बार डिपार्टमेंट ने बाहर ड्यूटी लगा दी, तो कोई काम है 10-15 दिन, फिर मैं एक बार बाहर जाऊंगा। अच्छा। हाँ, 15 के दिन का काम सै। ठीक। बाबू, डिपार्टमेंट इसा ए है, इब जाना तो पड़ेगा बेटा, ड्यूटी तो करनी है अभी। तो 15 के दिन फिर मैं जाऊंगा, दो एक हफ्ते का काम सै। अच्छा। और अपना वा थारली बहुड़िया, उसती मन्ने समझा भी दिया। और अपना रवि सै यो सवेरे छोड़ आवे, ले आवे, इब क्यों 15 दिन तो फिर मैं नहीं तो गेल्या गाड़ी में ले जाया करूँ सवेरे ही मैं। ना बेटा, मैं कह दूंगा भाई ने, अपने गेल्या चला जाया कर बहुड़िया के। मन्ने तो कही भी थी, मखा 15 दिन छुट्टी ले ले, फिर बाबू इनका भी हॉस्पिटल का था, मन्ने बेरा सरकारी काम, छुट्टी मिली नहीं। ना बेटा, वो अपना हाथ में थोड़ी है। हाँ, तो अपना रवि चला जा सवेरे, बाइक तो इसने आंदा नहीं चलाना, कही बाइक ले रे मखा सीख ले, तो के सीखा था। कोई नहीं बेटा, बाइक में नहीं, थ्री व्हीलर में चला जाया कर। हाँ, बस ले टेम्पू है, वो अपना टेम्पू में छोड़ आवे, 5 बजे इसकी छुट्टी होवे, उस टाइम गेल्या ले आवे। बैठे उड़ जा उतरे, और तो बैठे अड़ां उतरे। वो तो बाबू बतेरी समझदार थारी बहुड़िया भी, पर आज का टाइम भी अच्छा कोन्या, घर का एक माणस गेल्या हो तो अपना दिक्कत कोनी हो। बेटा, सारी सोचनी पड़े। हाँ। दुनियादारी की भी और है। चल ठीक सै बाबू। ठीक है बेटा, चिंता ना करे तू, मैं समझा दूंगा भाई ने, वो गेल्या चला जा। आज तो मैं ले जाऊं मेरे गेल्या, ठीक, और तड़के तो फिर बाबू अपने ले जाएगा। और उड़े के उड़े मैं जाऊंगा बाबू आज। अरे एक बात सुन बेटा। हाँ बाबू। उड़े जा भरी तू, उड़े जी ला करिए बेटा। गलती काम करके दिखाना बेटा, कहीं भी जाओ। ना, ठीक है। हाँ, चिंता ना करिए घर की तू। ना, ना, ठीक। मैं रहा और भाई रहा। अरे किमे सामान समून लेना हो, हाँ। तो आप आली बहुड़िया का वो ऑनलाइन पीसे सैं, किमे मन्ने गेर दिए सैं। आपने के मंगवाना हो, भाई का किमे लेना हो, तो बस ये आपकी बहुड़िया ने कह दियो, सारा सौदा मार्केट से ले देगी। बस, या चिंता ना करे बेटा तू। हाँ, ठीक सै बाबू, मैं फिर चालूं बाहर। अच्छा बेटा, चल बेटे, हाँ। हाँ, देख, बढ़िया काम हो गया, छोरा नौकरी लाग रहा है। अरे, वो अपने देख, कई दिन बाहर जावेगा नहीं, वो तो रुपये और भी आवेंगे। भगवान की दात है, हमारा खूब बड़ा ब्योंत हो जाएगा। अरे, देख ले तू भागवान, जै तू आड़ै होंदी नी, फूले नहीं समावै तू जमा। मैं तो जमा न्याल कर दिया मेरे बेटा ने। हे परमात्मा, राखिए सुख शांति तै इसने भी, मेरे परिवार ने, मेरे बालकां ने भी, मेरे बेटे ने भी, मेरी बहू ने भी। हे भगवान। ले भाई, इस खेत क्यार का कितना ही काम कर ले, कितना ही ना करे, आगे फिर भी ना आणा। वहाँ धाक के तीन पात रहने हैं। बाबू ने तो फिर भी न्यू लागे है, बस निठल्ला है, निकम्मा। ठीक है। भाई साहब। हाँ भाई। आप फ्री बैठे हो, एक बार मन्ने हॉस्पिटल छोड़ आते। ये हॉस्पिटल तो ठीक सै बहुड़िया, यो तू के पहर रही है बेटी? यो म्हारे गामां में तो शोभा ना देंदी ये चीज। तो मन्ने गलियां में थोड़ी ना घूमना है, हॉस्पिटल में जाना है। और उठे तो सारे यही कपड़े पहरे हैं। गलियां में तो कोना घूमना बेटी, पर फिर भी देखे गांव में है, सूट सलवार पहर, और बतेरे कपड़े, बताइयो के पहर के खड़ी होगी, के आड़े म्हारे शहर थोड़ी ना है बेटी, गांव के लोग एतराज करेंगे वो न्यारा। तो घर में रहूं हूँ, सूट सलवार भी पहरूं हूँ, इब काम पे जाऊंगी, मेरे बराबर के सारे यही कपड़े पहरे हैं, फिर मैं अलग ते कोनी लागूंगी। ये अलग ते के लागेगी? गात तो बेटी ढके सुथरा लाग्या करे। अर ये क्या के आजकल ये तम पहरो हो, के तो यो बाणा सै, के ना है, म्हारी तो समझ ते बाहर सौदा है। एक बार आप देखो तो सही, न्यू कहो हो शरीर नहीं दिखना चाहिए, के दिखे है? नीचे स्कर्ट पहर राखी है, ऊपर सरग डाल राखी है। बेटी, तू किमे अंग्रेजी में नाम ले जा, देख, म्हारे तो समझ आंदी नहीं। हमने तो इतना बेरा है, म्हारी इज्जत कान भाई सूट और सलवार, हैं, दामन कुर्ता, इन सौद्या में रह है। अर वे यहीं पहरे सुथरे लागे हैं। दामन, देखो घणे लेक्चर तो देओ मत ना, पहले ही देर हो रही है। मन्ने न्यू बता दो, हॉस्पिटल छोड़ के आओगे कि नहीं? ए वे गांव वाले के कहेंगे, अक बुढ़िया गेल्या टेम्पू में हांडण लाग रहा है बैठा, हैं? शर्म कोन्या आओगी? ना बे, मैं तो जाऊं कोन्या, तू देख ले अपना, तू चली जा। या बाबू ने कह दे, बाबू छोड़ आओगा। अच्छा, पैसे खर्च करो जब शर्म ना आती थमने, जब तो फटाफट खर्च कर लियो हो। घर में यो खर्चा है, या चीज ल्याणी है, और घणी पड़ोसियां की ना सोचा करे। इब खड़े हो ल्यो, मन्ने वार हो है। ए पीसे खर्च के मैं एकला करूं हूँ, अक मैं उनके बादाम लेके खाऊं हूँ? सारे बाबू की गोज में रहे पीसे, घर का खर्चा हुआ सबका बराबर हुआ बेटी। और तू न्यू क्यूकर बढ़ चढ़ के बोला है बोडिया? घर के बड़े हो, कोई जिम्मेवारी नाम की चीज है के? फिर सारे काम ये मेरे बंध गए के? जब मैं बड़ा हो गया तो खेत में जा तो मन्ने जाना पड़े, डांगरां का मैं करूं, बाहर भीतर के काम काज हो मैं करूं। ओ बाबू के करे हो, होक्का पाड़े बैठा हो, छोड़ आओगा, उसने कह दे, मन्ने कोन्या, मैं ना जांदा, मन्ने खेत में जाना ही। अच्छा, बाबू ने शर्म ना आवे, बेटे ने शर्म आवे है। मैं न्यू कहूँ, या तो हाँ भरनी नहीं थी, उस दिन तो कह दी, हाँ भाई, जा, कमा ले पैसे, और इब न्यू कहो मेरे ते ना छोड़या जा। ए, मन्ने न्यू थोड़ी ना कही थी बे, मैं तन्ने उड़े टेम्पो में बिठाए हांडूंगा, बता गाम राम मन्ने के कहेगा? मन्ने तो शर्म आवे है। ऑटो चला के ना ले जाणा, उसमें गैल बैठ के जाणा ए तो सै। अर चलो, किराया मैं भर दूंगी। ए मेरा माथा तो बे खावे ना, मैं तो ना छोड़ काम। इब वो क्यों ना लेके जांदा तन्ने गेल्या? चाहे तन्ने वा खड़ी कर राखी वा गाड़ी सी, वा सिखा दे, आप चली जा। इब रोज तन्ने उड़े छोड़ के आओ, लेके आओ, मेरे घर के काम रह जाए। बाबू एक लाठी ठावै अर धरे है। गैल क्यूकर ले जावे? रोज आवे अर फेर मन्ने छोड़ के जा हॉस्पिटल में। दिमाग तो नहीं फिर गया है थारा, हैं? ए दिमाग तो तेरा फिर गया है, हैं? अपणा बाणा ना देखदी रे, ना अपणे काम देखदी, उल्टी मन्ने धमकावै बढ़िया तू भी। मन्ने तू जा, मन्ने ना बेरा। मन्ने मेरे काम देख राखे सै, पढ़ी लिखी सूं मैं, मन्ने बोलण का भी बेरा है, मन्ने कमाण का भी बेरा है। थमने के करना है? बस रोटी खाणी है अर सोणा है। ए हालत इसी थी कोन्या पढ़्या गया बेटी, ठीक सै, तम पढ़ लिया, अच्छी बात सै, पर नू थोड़ा बड़सर बोल्या करे बड्ड्या तै। मैं तो तमीज तै ही बोलूं हूँ, इज्जत करवाणी भी आणी चाहिए। कितना माथा मारूं, मन्ने तो वार हो सै। हाँ, सारे चीज, सारा कुणबा बस मेरी गेल्या पड़्या रहे। मैं पाऊँ हूँ सारे ने, जो भी मैं आवे, इसने कह दियो, यो सुनेगा, यो उठेगा, यो काम करेगा। छोरे, किया बड़ बड़ कर रहा है? कि मैं बरड़ बरड़ ना कर रहा बाबू, ये बरड़ बरड़ करना था। वा बूढ़ी आई बांधे मेरे सर पर चढ़ गई। एक तो मेरा नवा किसे तो वा लत्ते पाड़ रही है, अपने तो समझ तै बाहर सौदा। और ऊपर तै नू कह मन्ने हॉस्पिटल में छोड़ कै आ। फिर बेटा, कसाई के पेड़ है। अरे बहू एकली गई, इतना शर्म कोनी आई के? उसने कुण छोड़ के आवैगा? वा सुथरी लागै है रे, वा एकली जावैगी, एकली आवेगी। अब कमीण तू, तेरे ती एक काम कह्या था, तेरा भी यो नहीं बनता, और के करेगा तू, हैं? ओ बाबू, तन्ने और कोई काम कोन्या? साबा दिन तो तू होक्का पिए जा, गाम में हांड आवे और आके चढ़ जा मेरे सर पे। मैं तो ना छोड़ के आऊं, मेरी तो गाम राम में इज्जत सै, मन्ने शर्म आवे है। लोग के बाज के कहेंगे, अक हांडै है बोड़िया गेल्या, टेम्पो में बैठे शहर में। रे सत्यानाशी, वा बोड़िया एकली जाण लाग रही, सुथरी लागे है रे। अरे तू गेला कोनी मर रहा, टेम्पू में बैठा ले जावे और गेला आ जावे, के कहा गाम राम में, हैं? फिर तू चला जांदा बाबू, जब तन्ने इतनी सोच हो रही है तो। मैं तो कोनी जाऊं। अरे तू सत्यानाशी, मैं सुथरा लागूंगा के जांदा? फिर मैं सुथरा लागूंगा, मेरे इज्जत कोन्या, मन्ने कहेंगे लोग। हाँ, तेरे तो इज्जत के गंदे खंडे खंडे हांडे है, आया है इज्जत आला। आ मन्ने ना बेरा, तेरी तो आदत हो रही है हर बार मन्ने कहने की। कोई भी काम हो बस तू तो मन्ने कहेगा कि जो भी होगा। अरे तेरे ती के कहना है, तेरे ती इसा कहा जिसा कान में टक्कर मार ली। और सत्यानाशी। सत्यानाशी, सत्यानाशी। खा लिया कोई मैं। दिखत ना लायक। मैं सत्यानाशी लागूंगा तन्ने तो। वह लायक है क्या तो कोनी? अगर नौकरी करे है, अरे 15 दिन का नाका बाहर टूर पर जा रहा है, मेरे रुपये ले आओगा। अरे वो अपने तो काम आवेंगे। बाबू, काम घर का मैं भी करूँ हूँ, या भी मेहनत तो है। एक मजदूर तड़के तै सांझ ती जा अपनी देही ना गाल के और पसीना पसीना होके जा काम करे है ना, तो उसने भी कोई ना कोई दिहाड़ी देवे है। पर मैं तो थारा बिना पीसा का नौकर ठहरा हूँ। अच्छा रे, तेरा इतना दर्द हो गया है? क्यों इसी बात करे है घटिया रे? मन्ने तो दोनों बेटे एक से हैं, फिर तू अनाड़ी एक से कोन्या बाबू, फर्क करे है। अरे बहुत गलत बात से तेरी या। ठीक सै मैं ना पढ़्या लिख्या, वह मजबूरी थी, हालात इसे थे, नहीं पढ़्या गया, पर तू कम से कम फर्क तो ना करे। ना बेटा, मैं फर्क कोनी करदा, फिर तू अनाड़ीपणा छोड़दा तो कोनी, मैं के करूं तेरा? मेरी बातें तन्ने गलत लागे हैं, मैं के अनाड़ीपणा करूं हूँ? अरे बाबू, एक तलाक, मैं ना छोड़ के आऊं, मन्ने आवे देख शर्म, तू छोड़ आइए या अपना उसका लोग ले जा, मन्ने ना बेरा। खा लिया भाई इसने तो मैं। चोखा मन्ने खा लिया तू, सारी हाण मेरे सर पर चढ़्या रह। ठीक सै, जो तेरे पढ़े लिखे हैं ना ये दोनों प्यारे, इन पर करवा लिए काम। तू जाने, तेरा काम जाने, मन्ने ना बेरा। जा, आया जा। चाल के न। मन्ने तो करना ही है, तू ना करेगा, कोई तो करेगा। थक गया आज तो। इतनी धूल मिट्टी, झाड़ू पोछा कुछ नहीं। कपड़े निचोड़ के धरे थे, अक बस सुखाणे थे, यो काम भी ना होया। बेरा है मन्ने, नशेड़ी है पूरा, हुक्का गुड़गुड़ाता होगा। उसने तो मैं बताऊंगी। अरे इब रसोई का हाल देखूं जाके। सारे कपड़े बिखरे पड़े हैं। पिताजी ने भी कित करम फोड़ दिए मेरे। इसा घर में शादी कर दी, कुछ सुख नहीं मन्ने। अर वे चले गए 15 दिन खातर बाहर। अर बेरा नहीं इसे 15 दिन तो कितने बार आवेंगे मेरी जिंदगी में। अर एक वो पागल मेंटल इंसान, अर एक वो बुड्ढा बस उसके पीछे भों भों करे जागा, काम नहीं करवाता उससे। आज तो इनकी खैर नहीं। ओ नशेड़ी इंसान, थोड़ी बहुत शर्म है या नहीं? ये के हो गया बोडिया, क्यूकर बोल दिया उन्होंने बाहर ते? घर का सारा काम पड़ा है, इतनी धूल जम रही है फर्श पे, पोछा ना मारा गया तेरे पे? ए पोछा के ना मारा गया, मैं खेत का करके आया हूँ इब, पोछा मैं मारूंगा घर में? खेत का करके आया हूँ, खेत का करके आया हूँ, सारा दिन खेत में पड़े रहा करो, यो घर ना दिखता के? मैं पैसे कमा के ले आऊं के घर का धंधा फूकूं? फिर पीसे कमाओ तो सारे घर में बरते जा बोडिया, इस बात का स्यान ना होंदा। और जिसका जो काम हो वो सारे करे हैं। अच्छा, मेरा काम यो है, मैं झाड़ू पोछा करूं, रोटी बनाऊं, कपड़े धोऊं, बर्तन मांजूं, यो मेरा काम कोनी? पहले बताना था। और मैं तो नौकरी लाग रही हूँ, और मैं तो काम करूंगी बैठ के कुर्सी पे, ना कि झाड़ू पोछा। जिसके जैसा काम। ए बोडिया, क्यों सिर चढ़ के बोले है? दुनिया करे है, घर के काम भी करे है और बाहर भी कमावे है। तेरा नहीं सके भीतर में बढ़ रहा, तेरे समझ में ना आंदी। मैं दुनिया जिसी कोनी, और ना मन्ने बनना उनका जिसा। आगी समझ में? ए मेरे तो सब समझ में आ रही बोडिया, पर तू देख, तेरे समझ में कोनी आ रही कई बात है कि मैं बड़े छोटे ते इज्जत ते बात करया करे। के बड़ा, बड़े छोटे की शर्म? वो कह्या करे ने, बाप बड़ा ना भैया, सबसे बड़ा रुपया। जो पैसे कमावे है ने, उसकी इज्जत हो समाज में, और थारी के इज्जत है? कौन सा पूछे है थमने? थारी वैल्यू के है? यो तो बोडिया समाज का नियम सै, अक इज्जत उसके व्यवहार ते बण्या करे, रपिये ते ना बण्या करदी। पर तम पढ़े लिख्या ने एक या सोच इसी बणा ली, अक जो रपिया कमावे है, बस वो ए इज्जतदार है समाज में। ओ इज्जत के ठेकेदार, मेरे मुंह लगण की जरूरत ना है, ना एक थप्पड़ में इज्जत बता दूंगी तेरी। बस बोडिया बस, बहुत होली तेरी। बहुत तो तेरी होली। ये तो दिखण लाग रहे हैं तेरे संस्कार। Our new कहा करें, इसा ए हाथ कर दिया और इसा ए अगले का मार दिया। यही संस्कार दिए के तेरे माँ बाप ने? मेरा दिमाग घणा गर्म हो लिया सै, और मेरे माँ बाप का जाण की जरूरत ना है। अपने माँ बाप कानी देख ले, तेरी माँ तो मर गई म्हारी छाती पे छोड़ के, और बाप ने खाण पीण का फुर्सत कोन्या, बड़ रहा होगा किते, किसी का खांदा होगा किमे। और एक बात बताऊं, घणा हो लिया थारा दाणा पाणी। मैं तो न्यू कहूँ, हमने सुख ते रह लेण दो और इस घर ते लिकड़ ल्यो। ये सुख ते कोने रहण देंदे, ये मजदूरां की तरियां थारा मशीन की ज्यूं काम करण लाग रहे, आगा आगा काम करण लाग रहे। और तम एक तो लिकड़ जा है 10-10, 15-15 दिन में आगे बड़े है। लिकड़ कोन जा, कमाण जा रहा है। शर्म नहीं आती तमने? जबान संभाल के बात करिए, लिकड़ के ना जा रहा, कमाण जा रहा है। बोडिया, हाथ ने नीचे राख, इज्जतदार घर के हाँ। के कर लेगा, हाथ लगा दिया तो के कर लेगा? मैं ले हाथ, हाथ नहीं। ए, चल, ए, न्यू के करे है? ए, करे के है यो? के बात होगी बोडिया? इसने तो नीचे फूक दे, जो होना था वो हो लिया, और घणी मेर लेने की जरूरत ना है, इतनी मेर आवे ना तो तू भी रास्ता नाप। क्यां तै बेटा, के बात होगी सी? के बात होगी? अरे के गलती कर दी तने? बाबू, मेरी तो सारी ये गलती है, जो मैं पैदा हो गया और मैं अनपढ़ रह गया, यह मेरी गलती है, और कोई गलती कोन्या बाबू। बेटी, कोई बात नहीं, भोला भाला है, मेरा बेटा है। फिर तेरा बेटा तो वो भी सै, कमाण जा रहा है, रोज लिकड़े सै, और उसका बेरा नी कद तो वो बड़ेगा, और यो खा के ने सो जा है, और तू, तेरी बता ने, तेरी तो जबान घणी लपरके मारे है, ईब चूरमा बना दे, ईब हलवा बना दे, मन्ने ठंडी रोटी ना भावे, मैं थारी नौकरानी सूं के? बेटी, के हो गया? बूढ़े ठेरे ने जी कर जा करे, के बात होगी बेटा? मेरा जी ना करता थारे तै टिक्कड़ पाथ के देण का, और लिकड़ ल्यो मेरे घर तै। देख ले बाबू। सरक ले तू, मन्ने कह दी ना, मन्ने दिखणे नहीं चाहिए, थारे समझ में ना आती के, लेकर लिकड़ जा। आया बड़ा, अरे आ ना जियो। दिमाग खराब करके धर दिया। काम के ना काज के, दुश्मन अनाज के। पकवान बना बना। देख ले बाबू, यह काम है, यह है जिंदगी के धक्के। बेटा ना जो हमने मिले हैं। भाई, बाबू। अरे, तू क्यूकर? भाई। बाबू, न्यू क्यूकर हो रहे था, मर के जाण लाग रहे हो दोपहरी में? अरे, कित्ते नहीं यार, मखा गाल ते जाया हूँ एक बार खेत क्यार में गेड़ा मारण ते। पर तू आज क्यूकर आ गया न्यू? भाई, मेरे तो किमे इंपॉर्टेंट कागज रह गए थे घर ने, मैं तो वो लेण आया सूं। पर बाबू, तेरी आंखें में पानी और यो चेहरा मुरझा रहा। बात बता के मन्ने। पानी आ गया बेटा। बाबू आण की खुशी में मैं कोई साल दो साल में आया हूँ। काल तो घर तक गया था, आज आ लिया। ना बेटा, बाबू। म्हारे तो ऐसा ही काम हो जावा, जणू कई दिन होए गए ना। ना बाबू, झूठ मत बोल, तन्ने मेरी कसम सै, जो बात सै साफ साफ बता दे। ना बेटा, ऐसी कोई बात कोनी। भाई, न्यू है, तू घरां जा, रोटी पानी खा ले। रोटी पानी? भाई, तू बावला हो गया के? अरे, आंख्यां में आंसू, चेहरा मुरझा रहा। मैं घर जाके रोटी खा। ना बाबू, लको मत, जो बात सै साफ साफ बता। मैं तेरा बेटा सूं, तेरा खून सूं, तेरा दुख, दर्द, तकलीफ मैं सारी अच्छी तरह समझू हूँ। बाबू, के गम सै तन्नै, के दुख सै, बता साफ साफ। बेटा, बहू नै हम धक्के मार के काढ दिए। हैं? धक्के मार के काढ दिए? बाबू, इसा के कर दिया था हमने जो एक ही दिन में घर से काढ दिए? हमने कुछ नहीं करा बेटा इसा। भाई, कर दिया मन्नै, जो मैं भोला पैदा रह गया, अर ना मैं पढ़्या, ना मैं लिख्या। ना। अर जो उसके आगे आगे काम करता तो ठीक रहंदा। किसी बात करे सै? अरे तू चाहे भोला रह हो, अरे मन्नै अपनी जान ते प्यारा सै। ना बाबू, बहुत माड़ी कार करी उसने। अरे मेरा देवता समान बाप घर से काढ दिया। अरे जिसने मैं देवी समझा करता, वो डाकण लिकड़ी, अरे डाकण लिकड़ी। कोई ना भाई। बेटा, रो ना। जिसी म्हारे कर्म में है, उसी बन जाएगी। म्हारे गेल बन गई बेटा। क्यों बन गई बाबू? इबे तेरा बेटा जीवै सै, इबे के मैं मर गया? चिंता ना करे बाबू, इसके तो मैं अकल ठिकाणा लाऊंगा। कोई ना बाबू, थम न्यू करो, थम घेर में चालो, घेर में बैठो। अरे मैं यो आया बस 2 घंटा में, अरे मैं बुलाऊं भाई, जिद आ जियो। भाई, तन्नै मेरी कसम है, बुढ़िया का हाथ तक नहीं लाऊंगा। अरे भाई, जरा तन्नै, अरे तेरा भाई सा ला लिया। या गलती ना करिए भाई। ना बाबू। कदे बहू का बाण लाग जाए। ना बाबू, इब तू तेल देख अर तेल की धार देख, खून तेरा ही सूं। कोई बात नहीं बेटा, इस घी परिवार सीधी आंगली तै ना लिकड़ा था बाबू, आंगली टेढ़ी कर लेनी चाहिए। अरे तू मेरा काम देख, खेल देख, बस थमने 2 घंटा टाइम दो, लो मेरा बैग ले चलो, अरे इतने घेर में बैठो, बस मैं यो गया, यो आया बाबू। ठीक है बेटा। अरे मैं बुलाऊं उस टाइम आ जाइए थम। बेटा, परिवार ने तन्ने संभालना है। ठीक सै बाबू। अच्छा बेटा, चल बेटा। छोरी थी जी तो आपे कर लिया करदी, इब एकली नै करणा पड़ा सारा काम, मर पड़ के नै। माँ जी, माँ जी राम राम। राम राम बेटा, ठीक सै? हाँ जी, ठीक ठाक। अपनी बताओ, ठीक सो? जम्मा ठीक सै बेटा। अचानक न्यू किस तरह? गुरु जी, राम राम। राम राम। कोई फोन फान भी नहीं एकदम ही। हाँ माँ जी, बस के बताऊं, बात इसी होगी थी घर में। बात इसी होगी थी? खड़े पे आणा पड़या। ठीक ठाक जी, गाँव तो ठीक ठाक है? न्यू तो ठीक हाँ जी, पर के बताऊं, मेरा तो मुंह ए ना पाटता, मैं बातें। मुंह ना पाटता? बेटा, इसी के बात होगी? घर में भी ठीक ठाक बताओ सो, बात के सै? माँ जी, बात बताओ हमें। के बताऊं, आपने तो बेरा ही सै, मेरा बड़ा भाई थोड़ा भोला थोड़ा सा है। हाँ बेटा, सै वो तो। अर मैं 15 दिन खातर डिपार्टमेंट का काम तै बाहर गया था। अच्छा। और डिम्पल ने फिर बस, बस। धक्के मार के काढ दिया। अच्छा। रानी। चाले करे हैं छोरी ने तो। वो छोरी तो या उम्मीद कोनी थी। मैं तो छोरी इतनी समझदार मान्या करता, आज यो काम करी है। वो तो बड़ी कोई मूर्ख ही कोनी। उसने तो किम्मे कोनी सोची ना, न्यू नहीं सोची अक अगले पाछले की इज्जत जाण लाग रही है इसमें, हैं? कि उसने ये संस्कार दिया था कि? संस्कार तो घणा ही सुथरा दिया था स्याणा, फिर क्या करां? वो तो ठीक है माँ जी, मेरा टेम पा के मेरा भाई अर बाबू संभाल लिए, ना के मेरा कित रेल के नीचे कटे बंदे। बस बेटा, ना बस बोलो। बेटा, रो ना। बस, बस। घणे चाले कर दिए छोरी ने तो। चाला कर दिया। हैं, उसने न्यू नहीं सोची अक बड्डा जेठ हो है, बाप बरगा हो सै, यो सुसरा सै, यो मेरा बाप तै बड़का हो है। न्यू कहा करै स्याणा माणस, आगे लड़ा तो पाप का और अपना अगला धर्म का। धर्म का। हैं? माँ जी, मन्नै तो किमे राह ए कोनी दिख्या, मैं तो अंदर ही आ गया। आप बताओ कुकर के करना? बेटा, सारा राह कर लांगा, टेंशन ना ले, रोवै ना, हम ही हां ना। बेटा, हम तेरे सागा। हमने सोची तो न्यू थी, अक छोरी नौकरी लाग रही है, अर ले छोटना का रिश्ता कर देंगे, अर बड़ला ना आपे संभाल लेगी सुथरी ढाल। हाँ। नौकरी आवेगी दोनों की, अर ठाठ करेंगे ये भी। हमने के बेरा था अक नौकरी का इतना घमंड हो जाएगा उसका। वो ऐसा ठाठ करवाओगी। उसने शर्म नहीं आई? माँ जी, और बात तो फिर होंदे रहेंगी। मेरे धोरै कोई सा एक प्लान सा है, जिस तै घर बस्या बसाया रह जाएगा। जै आप मेरा साथ दे दो, तो उसके भी अकल ठिकाणा आ जा। बेटा, जै घर बसदा हो सुथरी ढाल, तो तेरा क्यों कोन्या साथ देवां? तेरा सारा प्लान मानांगा मैं। तो जी आप एक काम करो। हाँ, बताओ। मेरे गेला चलो। बेटा, चिंता ना करे, आगे काम यो म्हारो है। चलो फिर। चलो। इब तो चल बेटा। भाई मेरे बाबू भी घेर में बैठा रखे, बेचारे भूखे तिसाए कर बैठे होंगे। चलो जी, ओ करो काम यो। बस आ जाओ। चलो। छोड़ दे आड़े। माड़ी। अब तो क्या जगह में रहा? इब करा तो डिम्पल है। डिम्पल है। माँ, बाबू, बेटा। बैठ माँ। के हो गया? रो क्यों बाबू? किसे ने किमे कह दी के थारे तै? करम फूट गए म्हारे तो। बेटा, करेगा को रे अभी तो। तो किमे होया भी होगा माँ, बता ना के बात है? बेटी, वो तेरा भाई इसा जाम जाम्या है, क्यां जोगा कोनी ना। अरे बेटी, तेरे वर्गी चाहे दूसरी बेटी एक और हो जा, हम तो न्याल हो जावां। इसी औलाद का के करां हम ही? अब बहू, उस बहू की तो पूछे ना, 24 ही घंटा जम्मा नू सूली पे टांग रखे हैं बेटा, जम्मा नू। बेटी, घर का सारा तो काम करां, अर फिर भी सुख का टूक कोनी मिला, अर धक्के मार के घर तै काढ दिए बेटा, हम तो कड़ै जावां। घर तै काढ दिए भाई ने, अर भाभी तै कुछ कही भी कोन्या उसने। ए बेटी, वो तो मान्ने तेरी भाभी की सै। भाभी ने काढे तो। ए बेटी, तेरी भाभी ने तो काढे सां। हाय माँ। उसने तो आधी बातों को बेरो भी कोनी। तो बाबू, डरण की जरूरत ना है। थारी बेटी डॉक्टरनी सै, बड़े बड़े माणसां में उठे बैठे है, अर घणे वकील जाणू हूँ मैं, अर कोर्ट का रास्ता दिखा दूंगी उनने। वो तो घिसड़ घिसड़ के आवेंगे अर माफी भी मांगेंगे। हाँ। बेटी, नू कह सै, दोबारा इस घर में ना बड़ जियो, कुआ जोहड़ देख ल्यो। अब बेटा, ती मागत में धक्का मारे, गोडा जाके लागेगा तो भाई। बेटी, फूट गए मेरे तो हाड, बुढ़ापा में तन्ने बेरा ए सै, किसे हाड चल सै, ये भी फूट गए मेरे तो, के बेरा कै दिन में ठीक हो। ए माँ, रो मत, चुप हो जा। गाम में की इज्जत थी, के सोचेगा? कोई किमे ना सोचे, अर मैं बात करूंगी उनतै। थमने फोन क्यों ना करा मेरे धोरै? मैं फोन पे सुनाऊं ना अच्छी अच्छी। ए बेटी, फोन कौन दे था? वाह। बेटा। मैं नू कहूँ जी, एक बार है ना, कोर्ट में जाणा पड़ेगा, अर के बेरा थाना में भी जाणा पड़ सके है। भाई भाभी है ना, उनने माँ बाबू के धक्के मारे, बोले, "लिकड़ जाओ घर तै।" बेटा, वो करामात कितनी मारी। फिर के दिक्कत सै? क्यों? डॉक्टरनी साहिबा, घर तै काढ दिए तो के दिक्कत होगी? देख लेंगे तो स्टेशन पर, अनाथ आश्रम में, वृद्धाश्रम में। बेटा, किसी बात करण लाग रहा सै? किसी बात करण लाग रहे हो? अपणा घर रह्या अर इनका खुद का घर रह्या, आपां उन तै बात करांगे अर उननै सजा दिवावांगे अर ये खुद के घर में रहेंगे, वृद्धाश्रम में ना रहें। हाँ बेटा, हम ही म्हारे घर में रहणा चाहवां, घर तै बाहर ना जाणा चाहंदा बेटा, खराब माटी हो जाएगी बुढ़ापा में म्हारी। हाँ माँ, घर में चालांगे। किसके घर में चालांगे? एक काम करो, भतेरे स्टेशन सै, अर उड़ै नरे भिखारी बैठे रह सै, तो दो और बढ़ जाएंगे, के फर्क पड़ेगा? देख लो किते। किसी बात करण लाग रहे सो, पढ़े लिखे हो आप, समझदारी की बात करो ना। के समझ और समझदारी की? मैं ऐसी बात करूंगा, स्टेशन पे भी जाने की जरूरत कोन्या, भीख मांगण की जरूरत कोन्या। म्हारे गांव में बहुत गहरा कुआ है, अर पड़ के मर जाओ, किसी ने बेरा भी ना पटेगा। माटी में गिरा दूंगा एक ट्राली। बेटी देख, किस तरह बोलण लाग रहे सै बेटे। के बोलण लाग रहे हो? ये मेरे माँ बाप सै, अर थारे भी किमे न किमे लागे हैं। के लागे हैं? माँ बाप लागे हैं। अरे इसके खुद के छोरा बहू ने धक्के मार के काढ दिए, तो ये मेरे के लागे? ना ना, मेरे माँ बाबू ढंग से रहेंगे और हाँ बेटा। आपने साथ देना पड़ेगा मेरा। वचन भर राखे, फेरे ना ले राखे के मैं तेरा बुरा भला वक्त में काम आऊंगा। और क्यूकर बोलने लाग रहे हो? ना ना। अच्छा, तेरे माँ बाप घर ते लिकड़े तो बुरा वक्त, मेरा भाई अर मेरा बाप घर ते लिकड़े, मेरा अच्छा वक्त। आप तो किसने बताई वे घर ते बाहर से? कित से तो मेरे भाई और मेरा बाबू? मन्ने के बेरा कित से? कित से? कित से? मैं न्यू पूछूं, कित से मेरे घर के? मन्ने कोन बेरा जी कित से वे। घर ते लिकड़्या पाछे मन्ने उनकी कोई खोज खबर ना ली। घर ते किसने काढे? पूछो, घर ते किसने काढे? मन्ने ही काढे थे। क्यों काढे? क्यों काढे? हैं? वो मेरा बाप कोन था, मेरा भाई कोन था? माँ बाप की बात आई, तेरी इतनी आग लगी, तो पुलिस के थाने कोर्ट कचहरी दिखाओगी। तो मेरा बाप और मेरा भाई काढ दिया, इसका कोई गम नहीं। माँ जी, गलती होगी, मैंने छो छो में यो काम कर दिया। क्यां का छो, क्यां का घमंड, पीसा का? तेरे जैसी दो दे लेके रंडी रोज करोड़ों रुपये, लाखों रुपये कमावे है। के बोलने लग? उनका क्या का? बस बेटा, तेरी इसी से बोलना, मेरी निगाह में तेरी वाए औकात होगी आज। के सोची थी तने? न्यूए काढ देगी म्हारे घर क्यां ने। भाई, बाबू। हाँ बेटा। अरे, क्या हो गया? ये कित ते टोह के लाया हूँ, बेरा तने? कित ते मन्ने टोहे हैं ये? रही आपकी जान देण, वो जोड़ देखण जाण लाग रहे थे, तो भला टेम पे मैं आ गया, ना तो मेरा बाप की लाश भी नहीं पांदी मन्ने। अरे तेरे कोई अफसोस नहीं इस बात का? मैं कहण लाग रही जी, मैंने छो में यो काम कर दिया, मेरा घमंड हो रहा था, मेरी नौकरी। बेटी, क्यां का घमंड था तेरा? नौकरी तो मिल रही थी। और नौकरी तो बटेऊ भी लाग रही है। हैं? बाबू। तू भगवान तै मिल के आ रही है के? आज तने इनके गेली करी है, कल ने तने नू कोनी सोची मेरे माँ बापां के गेली भी हो सका है। तने ये संस्कार दिया था के? माँ, गलती होगी मेरे ते। गलती कोनी बेटा, अपराध करया तने, अपराध। है ये भोला ढोला तेरा जेठ और तेरा बूढ़ा सुसरा, तने तो हाथां पर राखे हैं ये। मुंह में तै चीज काढ़े, उस तै पहली तने ल्याके दे हैं। माँ, मने बेरा लाग गया, मने माफ कर दियो जी, गलती हो गई। बाबू, मने माफ कर दे, और आगे तो मैं ऐसा कोई इन पै माफी मांग, जिनके लत्त ने एक हांडी में दो पेट करे। भाई साहब, मैं हाथ जोड़ूं आपके आगे, मने माफ कर दो। बेटी बताऊं, यो तेरा खोट कोन्या। जब माणस की बुद्धि फिर जाया करे ना, जब यो एक काम होया करे। और नू कहा करे, बेटी, इसमें तेरा के दोष? यो दोष तो म्हारे कर्मां का और म्हारे लेखे जोखा का है। ठीक कही है किसे बड़े स्याणे ने, बेटी, जो लिख दी उस बेमाता ने, वा तकदीर बदलती कोन्या। बदल्या करे सै मौसम, पर तस्वीर बदलती कोन्या। बेटी, जिसका जो कर्म, लेख या जिसकी जो छवि हो है, उसने समाज उसे दृष्टि से देखेगा, चाहे वो बाद में फिर कितना ही अच्छा और कितना बुरा देख ले, जिसने तू बावला, पागल, मेंटल कहा करती। अरे मेरा भाई कितना स्याणा दिख रहा, ये स्याणी स्याणी बात करे। तू तो के बेटी, मेरे गेल्या फर्क तो मेरे बाप ने ही करया, सदा तै करया, पर जै मैं पढ़ लिख जांदा, आगे बढ़ जांदा, तो मैं भी शिक्षित हुंदा। पर या सारी बेटी तेरी कमी नहीं, या अज्ञानता की कमी है। बात तो ठीक कहो बेटा, हमने भी न्यू सोचा अक म्हारी छोरी लाग रही नौकरी, तो नौकरी पेशा आला कै ब्यावांगे। न्यू ना सोचा थाम ही के भूखी सुआओगे छोरी ने, इतना तो या खुद ही कमा लेगी। मन में फर्क तो म्हारे भी आया है जी। सही बात है जी। न्यू कहा करे, जोड़े तै जोड़ा मिलाणा तो माँ बाप का फर्ज हो है, पर जोड़े तो ऊपर तै बण के आवे हैं। पर जै दोनों पढ़े लिखे एक साथ जोड़ा मिल जा, तो हमारे राष्ट्र की नीम कही जा है। अर जै एक पढ़ा लिखा अर एक अनपढ़, या तो वाए बात होगी, गाड़ी का एक पहिया तो सही अर एक पंचर, वो तो गाड़ी कदे चल ही नहीं सकती मौसी। तमने तो अपनी ओर तै जो करया वो ठीक करया है। बेटा, चलाणिया हो ना तो खूब सुथरी ढाल चल सके है। ये तो अपने दिमाग में फर्क सै। कोई ना माँ जी। माँ, या बात तो सुलझ गई, मन्ने माफी भी मांग ली, आगे तो मेरा घर में सुथरी ढाल रहूंगी। फिर न्यू बताओ जी, माँ बाबू का के राह घाट होगा? भाई भाभी, उनने भी तो समझाओ। बेटी, इसी कोई बात कोनी। हामी ने तो बस तेरे ते अक्कल लगाण खातर करी थी। यो प्लान बनाया था बेटा, ना तो हमने घर तै काढ्या। हमारा बहू बेटा तो ना जमा न्यू हाथां पर राखे बेटा। अरे बेटी, बहू इसी आ रही है, हमने तो पाणी का गिलास भी नहीं ठाण देंदी आप तै। अर मैं भी न्यू सोचूं थी, मेरी बेटी भी इसी है। फिर बेटा, तेरे ते या उम्मीद ना थी मन्ने। माँ, मन्ने कह तो दी, अर आगे तो मैं राजी राजी रखूंगी सबने, आगे भाज भाज काम करूंगी अर नौकरी भी करूंगी। हाँ बेटा, नौकरी भी करेगी यार, है ना। तेरा बूढ़ा सुसरा की, तेरा जेठ की भी संभाल करनी है बेटा, इनकी सेवा पाणी भी करनी सै। हाँ। देख, इनकी सेवा पाणी करेगी ना, जिदे बारणा सुथरी लागेगी, लोग देखेंगे ना, तो या बात कहेंगे, अक देख, बहू नौकरी भी करे सै अर सेवा भी करे है। भले माँ बाप की है। हाँ। ठीक है बाबू, तू। बेटी, हमने नू कुहा दे, अक भले माँ बाप सै, इसी बेटी पैदा कर राखी। ना माँ। बात ना मौसी, गलती माणस तै होया करे। अर इसने के कहवां, मैं तो सबने यही कहूँ, बच्चे पढ़े लिखे हो चाहे अनपढ़ हो, टाइम के हिसाब से अपनी सोच बदल लेनी चाहिए, क्योंकि परिवर्तन जो है वो एक समय की मांग है। ठीक तो है बेटा, बात तेरी बढ़िया है। फिर बेटा, या गलती दोबारा नहीं हो जावे। ठीक सै बाबू। अच्छी बात कोनी बेटा या। हाँ जी, आपने भी ना बहुत बढ़िया तरीको बतायो यो। देख ले, इतना दिमाग, इतना समझदार बेटे, किस्मत आली ने मिलेगी, देख ले। मैं तो देखण आई थी जिदे मन्ने बता दी थी, दिमागदार लागे है छोरा, हैं? और इब देख ले खुदे, बेटे में कितनी। आखिर बेटा किसका है? वो कहा करे जी, बुरा वक्त, बुरा टेम, बुरी घड़ी, बुरा समय, कहते किस में आ जा। यो म्हारा कोई काल का चक्कर था, बुरा टेम था। बस जी, या ही बात है। भगवान का ढलदी फिरदी छाया हो है, कदे नींद और कदे नींद। चलो, ये बात तो बहुत हो ली, आज ये रोटी पानी खावांगे सारे। हाँ, चलो। चल बेटा। चलो। चलो। भाभी। ओहो, प्रधानमंत्री, हो लिया के त्यार? के बात भाभी, आज तो घणी बड़ी फीत ला दी तने। नए जूते, नई पैंट, नई या बुरशट, के बात, कड़े तै आवैं सैं ये? भाभी, कड़े तै आणे थे, बाबू की पेंशन आई थी, कॉलेज में जाण ने मेरे तो लत्ते कोन्या थे, इब ले आए लत्ते जूते, बाबू ने दुआए हैं। अच्छा, जद्दे तो मन्ने न्यू कही, अक बाबू पिलसण आई सै ना, वो पीसे दे दे, घर में और भी खर्चे घणे हो हैं, किमे सामान ले आवांगे। जद तो वो नाट गया, इब कड़े तै आ गई ये? ये भाभी फिर चाहिए तो थे, ये बता, मेरे तो ना तो जूते थे ढंग के, ना लत्ते थे, जूते थे 3 साल हो गए, वो चल रहे थे, पाट लिए मैं। इब पहर के तो के जाऊं बता, भूंडा लाग गया, जूते तो चाहिए थे ना। हाँ, वैसे पढ़ण जावे सै उड़े, कोई रिश्ता आले कोनी बैठे थारे, अक नई नई ड्रेस गाड़ के जाओगे और पाछे उड़े जाके थमने पसंद कर लेंगे जांदे। भाभी, इस बात का तो मन्ने भी बेरा है, कॉलेज में पढ़ण लिखणे जाया करें और वा के रिश्ते करवाने की जगह हो है। पर तू आज इतनी गर्म क्यों हो रही है, तेरे के हो गया? ये तो जो घर में कपड़े सैं ना, उन तै भी हो जाएगी। घर के खर्चा कान देख ल्यो, ना खाओ म्हारा खून जमाए। भाभी, फिर मैं कुछ घणी चीज थोड़ा ना मांगू हूँ, इब ये लत्ते आए हैं भाभी, और जूते आए हैं। मैं तो अपना पाटे टूटे पहर के जिसे भी उसमें गुजारा कर रहा हूँ। और कापी किताबां का भी देख, मैं ना भाई पे बोझ गेरदा है, ना किमे तन्ने कही मन्ने आज दी तेरे तै। मैं तो यार दोस्तां की मांग के और नुए काम चला ल्यूं हूँ। तन्ने न्यू बेरा सै, कापी किताबां के पीसे कित तै आवे सै? कोनी लागदा, खर्चा के कोन लागे? सारी किस्त थारा भाई भरे सै, एकला घर का चलाई जाओगा के वो? और तेरा बाप सै वो, के काम का भी हाथ कोन लगावे। न्यू काम करे, इन्हें छोड़, पढ़ रहा सै। भाभी, मेरी बात सुन, मेरी बात सुन भाभी, मैं हाथ जोड़ूं तेरे आगे, यो काम ना करे भाभी। तेरे हाथ जोड़ने तै म्हारा काम ना चले, म्हारा काम चलेगा, तेरा काम करी। भाभी। भाभी, मैं सारा काम कर दूंगा, पर यो मेरा सेमेस्टर रह रहा है, यो मन्ने पूरा कर लेण दे। कर राख्या सै, पूरा कर रख। छोड़ उरे नै। हाँ, के भाभी, काम करया कर किमे। ये मेरी किताब कोनी भाभी, मांग के लाया था। किसके तै मांग के लाया था? अच्छा, गेल सी थारे भाई ने कितनी किताब ला के दी थी? वो पुराने सेमेस्टर की थी। मास्टर की थी, पीसे ना लागे थे उनके। ले सर, तेरा बाप तो तोड़ा तोड़ा लिया, खर्चा इतना करी जा तेरे ऊपर है, तार के तेरा बाप का और है। भाभी, बापू के करे, मैं तो कुछ भी ना मंगाया। ये के बैग लिया था पहले कॉलेज का, किताब भी मैं तो मांग के लिया था भाभी। कॉलेज की फीस भरी, वा किसने भरी थी? वो तेरी माँ रांड मर गई, उसने भरी थी। भाभी, माँ ने क्यों कहा? वो तो बेचारी चाली ऊपर। उसने तेरा के बिगाड़ा है? यो ए तो रोला सै, वा गई, इसने बुढ़ाकड़ ने और क्यों कोन लेगी? तन्ने तो फिर मैं आपे धक्के मार के काढ दियूं, तन्ने आड़े कोन रहण दे फिर। भाभी, कोई बात ना, मैं टाल कर दूंगा, पर ये आज जा लेने दे भाभी, ये किताब। मैं तो जमा भी कोन जान दूं। अरे इन किताबां का हाथ ना लगा दिए, बड़न दे इनने। न्यू बयान कर, वो डांगर खोल ले और चरा के ल्या। भरोटी कोनी आवे मेरे पे, ठीक सै? और जब भरोटी ले भी आऊंगी तो कटे कोनी। रोटियां जोगा काम कर ले, न्यूए टूक तोड़न ना कोनी अड़े। मैं सारा काम कर दूंगा भाभी, भरोटे भी ले आऊंगा, पर एक बार ये किताब उसकी उल्टी दे आने दे भाभी। तू न्यू ज्ञान कर, और तू लिकड़। भाभी। के भाभी? तू चल, वो डांगर खोल ले और बड़ ना जाइए अड़े, निन्ना ले। सरे आड़े ठा के किताब अर चल दे सै, जाणी आड़े अल्लाह ही कारखाना सै। म्हारे तो किमे खर्चा ए कोनी होंदा, म्हारी औलाद होगी पैदा, उन खातर के करांगे हम ही? जो कमावां सां, वो इन पर लगा द्यां सां। इनका छापा लग गया। पढ़ाऊं तो कितना? आण दे इस बुड्ढा नबीब का। राहुल, अरे उड़े बैठ गया बेटा, धर ल्यान दो अंगारी। हाँ, आ गया था। अरे, कई देर ला दी बेटा, के बात, आग कोनी बळ री थी के? ना, ना, बळ री थी। बेरा ना बेटा, उड़े जाके बैठ जा चूल्हे धोरे, हैं? और तन्ने बेरा, तेरे दादा के जो है ना, हुक्का की उठ जाए, हुक्का के मारी। हुक्का की उठा क्यों ना है? एक तो यो आ जा सै गठिया सा तड़के पहली, हमने और किमे तो काम सै कोनी ने, किमे काम कर लिया करे, बैठे ना टूक कोनी मिले न्यू। ए काकी, न्यू क्यूकर बोल रहा है? मैं दादा के आ जाऊं, बैठ जाऊं। भाई तू आया क्यों जा सै? तेरा घर कोनी? बेटा, के बात होगी? तो यो भी पोता है मेरा, हैं? किसी बात करे सै? तेरा पोता कोनी, पड़ोसियां के न पोता बनाई, पोते कोनी बना करे, इन्हें छाती का लगाई रखा है सारी बारे, और किमे काम में कोनी ने। एक किमे ठा के थोड़ी ले जा बेटा यो, हैं? आ जा। ठा के ले जा कोनी, यो थारी खराब माटी, नीत खराब करन लाग रहा। ले यार, होका भर के धर दे सै, बस सारा दिन और किमे काम में कोनी ने। राहुल। तो बुढ़ा लोग हुक्का पिया करे काकी, न्यू क्यूकर बात करो आप? काम भी करया करे हैं, और घणा जबान ना लगावे। या जबान थारे घर ना लगाइए, म्हारे घर ना बैठ के फालतू बोलण की जरूरत ना सै। बेटा, सारी उम्र काम भी नहीं करे हम, थारे खातर कमाया सै। के कमाया सै? और कमाया सै तो दुनिया कमावे है, हमने कौन सा पहाड़ तोड़ दिया? राहुल, बेटा, कोई बात नहीं, तेरी चाची है ना, दिल की बुरी कोनी, वो कह दे सै। हाँ, वैसे या बात कही जाइए, ये मेरी बात क्या ना मानेगा फिर? एक में का सुनेगा और दूसरी में का काढ़ेगा। अक या तो दिल की बुरी कोनी। क्या हो गया? क्यों रोला कर रही हो तड़के तड़के? होवा के था, तड़के कहीं बैठ जाओ, का भर की ने, और यो भर भर प्याई जा सै, और फिर न्यू कहा, मेरा सांस उठ रहा सै, सांस और के म्हारा उठा है। बाबू, ये बुढ़िया ठीक कैसे है? एक तो तेरी बीमारी, डॉक्टर ने मना कर रखियो, 24 घंटे दवाइयां में पैसा लगावां, घर में बाबू और भी तो खर्चा हुआ है। बेटा, मैं मान लूं खर्चा होता है, लेकिन इतने होती कित क्यों हुए? एक आधी बार राहुल आ जाए है, यो भरते हैं, ना तो कौन भरा है? एक आधी बार की बात करे सै, तो सारी बारे तो आड़ा बैठा रहा सै, इससे टाइम भी नहीं बुझण देंदा आग ने, सारा घर में धुआं करी रखा सै। अब बाबू, ये भी उलाहना तो नहीं मिलेगो, क्यों बालकां ने बिगाड़े है? मैं के बिगाड़ू था बेटा, मैं तो आगे के टाला कर दूंगा बेटा। राम राजी रहो। बात तो थारी भी ठीक है, के बिगाड़ो था, बिगड़े बिगड़ाए के बिगड़े था इसको। अच्छा, न्यू क्यूकर बात करो था? ठीक हूँ भाई, किमे काम करेगा घरी। भाई, तू थारे घर ना रहा करे, और म्हारे घर ना आया कर, ठीक सै? और बाबू ने तो शर्म आंदी कोनी, और बालकां ने बिगाड़न लाग रहा। अच्छी शिक्षा दिया कर, उल्टा न्याय शिक्षा सिखाण लाग रहा सै। मैं के था ना, मैं दादा का ना जाऊँ, होका भर के प्या दूँ, बतला लूँ दादा तो रह। वाह, तो बात सै, म्हारे तो क्यों आओगा तू? हम ही तो दुश्मन सां तेरे, और यो सै सब किमे। बेटा, एक बात बताओ ना, मैं के इसने होका पीना सिखाऊं सूं? मैं पीण भी ना दूं इसने, मेरे खातर भरवा लूं हूँ, और आगे से मनाटण लाग रहा। नहीं, कति कोनी होक्का पीऊंगा। अब बाबू, एक बात बताऊं के, किमे हांडा फ्री करे करो, टांगा डूंगा ने खोल के जोहड़ कानी ले जा। बेटा। वो काम कोनी करना इसने तो, इसने तो बैठे ने खाट पे आड़े सींच दियो और पूजा और करण लाग जाओ इसकी। यो मोटापो दुखी भी करेगो पाछे। राकेश, एक बात बता, डांगरां ने ले तो जाऊं बेटा, मेरे बस की बात तो कोनी, वो भाज जा कोई सा डांगर, फिर तम मेरे न्यू कहोगे भजा दी डांगर, फिर मैं कित बड़ूंगा? चाचा, यो काम तो आप ही कर भाजेंगे? रोटी खांदे न्यू ना सोचो, कदे कोई थाली सरका ल्यागे तो खाओ हो ना, उसका काम में भी ध्यान दिया करो। जब नीत करके काम करो ना, वो डांगर के भाज जा। अब के बके तो भाई? धन्य बहुत। यो काम तो चाचा भी कर सके है, डांगरां का तो। चाचा ने काम कोनी। चाचा ने काम कोनी ने। तू बता के चौधरी सै म्हारे घर में तू है? राहुल, तुम ना बोलो बेटा, कोई बात नहीं। एक तो यो बिगाड़ राख्या सै, बिराणा बालक, अर एक वो छोटला सर पर चढ़ा राख्या, वो किमे काम करता ना धंधा करता, ले सर किताब लेके बैठ जा सै। हाँ बेटा, थारा उसमें के बिगाड़ा है? पढ़ लिख के किमे काबिल बन जाएगा, तो थारा ही काम आवेगा काल ने, हैं? के कलेक्टर कोन लागे वो? बाबू, या ठीक कहवे सै, घणा पढ़ लिया वो, अर किमे काम धंधा लगा दे, मेरे भी सहारा हो ज्या। बेटा। एकले तै घर कोन चाले एकले। राकेश, मन्ने बेरा है एकले तै घर कोन चाले। बेटा, उसने दो आंख पढ़ लेने दो, थारा ही सहारा बन जाएगा। और कित ले जाएगा वो, न्यू बताओ ने। तो थोड़ा पढ़ लिया के वो? बाबू, कोई किसे का सहारा ना बने, सहारा तो वो देखा जाएगा, ईब करेगा, पाछे ब्याह पाछे तो न्यारा हो जाएगा, म्हारा क्यां का सहारा होया? पाछे कोई कोन बूझे बाबू। ठीक सै बेटा, उसने कह दूंगा भाई, पढ़ाई की टाल कर देगा। अरे ये तो पढ़ी जाओ और बस ही उसको ऊपर लगाई जाओ, घर चलाओगा कि उसने पढ़ाओगा? कोई बात नहीं बेटा, सवेरे सवेरे कलह नहीं करया करते, थारी सारी बात मान लूंगा। और उसने न्यू बूझिए, पढ़ाई पर खर्चो कितना लागे? बेटा, मन्ने बेरा सै, खर्चा लागे है पढ़ाई में, तो फिर के करूं मैं, मेरे तो बस की बात सै कोनी। के माथा मारा है इसके, ये रांडी रोणे है, चल ना अपने। ठीक है बाबू, कर लिए बात। और तू रे, और ना पड़ जा फिर तू। राहुल, बेटा, तू ना आया कर, ये किते जा रहे हो ना आगे पीछे, जब आ जाया कर, ठीक सै ना? ऊपर बोलना ही है। के बोलना बेटा, इब तेरा आगे ही ना बोलना चाहिए। बता। न्यू बेरा कोनी, मेरे तै बड्डे हैं, मेरा बाप है, मेरा सुसरा है। बेटा, इतनी अकल हो भगवान ने दे रखी हो इन ताई, तो सारी ने समझानी चाहिए कि बालक सही है, हैं? बालक आले हो रहे हैं। और राहुल, एक बात और बता बेटा। रवि। बाबू। आ जा बेटा, बैठ। ठीक सै बेटा। किन्ने चला गया था? कित जाना था बाबू, आड़े था, ये घर कानी तै आया हूँ। अच्छा। हाँ। मैंने सोची किते भाई कॉलेज कानी चला गया हो, तो मैं खर्चा पानी ना ले गया आज। किसा कॉलेज बाबू, तू किसा उदास बैठा है? बेटा, के उदास बैठा हूँ मैं तो। उदासी तो जिंदगी में सै बेटा। जिस दिन थारी माँ मर गई थी ना, उसे दिन उदास हो गया था मैं। हाँ बाबू। इब तेरी भाभी है या भाई, कोन टिकण दे, के करूं मैं? भाभी के बाबू, या तो कदी बैरण आ गई। तड़के मैं कॉलेज में जाण की कहूं था, किताब छीन कर फेंक दी मेरी। न्यू बोली, बड़ नी जा कॉलेज में, के लेक्चरर बनेगा। वा ए कह थी, न्यू बोली इसकी पढ़ाई बंद करवा दो। और बेटा, मेरे पर खर्चा सै कोनी, ना मैं बेटे ने पूरा पढ़ा देंदा। के करूं मैं? मन्ने न्यू कहा था बाबू, फाइनल पेपर रह गए, ये दे लेने दे। तो साल तो खराब जाएगा ना, के फायदा लाग्या करेगा फिर, डिग्री भी ना मिले। कोई बात ना बेटा, मैं किसे भी कोशिश करके पीसे मांग के लाऊंगा। और तू आड़े न्यू ए कह जाया कर, चला जाया कर कॉलेज में, न्यू तो मैं तो और किते जाके आऊंगा। बाबू के चला जाया कर, मन्ने बेरा ए, तन्ने जाए पाछे ताने मारने शुरू कर देंगे। काम यो थोड़ा बहुत आके काम करवा दे, इसने अच्छा भूंडा कह दे हुए। इबे तो भी ओकटी भर की ले आया था, इसके पीछे पड़ गए दोनों धणी फिर। बोले, यो आड़े क्या हथ राव है? यो के ठा के ले जा बेचारा, न्यू बता। बाबू, इनका सुहान कोन्या किसे की भी, इनने तो बस अपना अपना पेट भरना है। इनने न्यू ना बेरा अक उस माँ के मरया पाछे उस बाप ने कितने दुख ठा के हम पढ़ाए लिखाए हैं और ब्याह का बराबर का कर दिया। फिर भी समझदा नहीं। बड्डा वो है, पर समझाना मन्ने पड़े है। बेटा, कोई बात कोनी, मेरे इस बात की कोई गिला कोनी। राकेश के है ना, जब दर्द हुआ तो पराई जाई है, उसका तो के बुरा मानूं मैं। या तो बात है बाबू, जब अपना एक खून से खोटा हो जा, तो बता किस ते के कहा जा सके है। वो तो बाहर की आई, वो तो कहेगी। सोचना तो इसने चाहिए ना, इसने तो सारा वो दौर देखा है, क्यूकर उस गरीबी में ते लिकड़ के, क्यूकर मेहनत मजदूरी दूसरा का दिहाड़ी करके पढ़ाई लिखाई, पर इसने के बेरा बाबू, वही बात सै ना, बोला, पाछली करणी अर छोटो गेरो पाणी में, नेकी कर दरिया में डाल, वो काम कर रहे बाबू ये तो। बेटा, कोई बात नहीं, मन्ने तो आदत पड़ रही है, सुन गया मेरी बात? ना बाबू, मैं ना जा किते भी कॉलेज में, मैं आड़े रहा करूँ, बस तेरी अपना सेवा पाणी होंदी रहेगी, तो कुछ कर दे कोन्या। बेटा, थोड़े दिन की बात है, तेरे पेपर क्लियर हो जाएंगे ना, तो किते नौकरी लाग जाएगा, मन्ने भी बुढ़ापा में सहारा हो जाएगा तेरा। ये रोटी देंगे कि ना देंगे, इनका क्या भरोसा है, न्यू बता। तेरे जी नै और कलेश हो जा बाबू। और रोटी की के बात करे है, जब तक मैं जीऊँ हूँ, जब तक तन्ने तो रोटी सै ही सै। चाहे मन्ने कित्ते कुछ करना पड़ो, चाहे किसे के दिहाड़ी मजदूरी करनी पड़ो, ईंट ढोनी पड़ो, कुछ भी करना पड़ो, पर तन्ने रोटी जरूर बाबू। के करूं बेटा, मन्ने तो अपनी जिंदगी में बतेरा करया सै, हैं? आड़े ताईं पहुंचा दिए, ये इनकी मर्जी, जिस राखेंगे उस रह लूंगा मैं तो। अरे भाई, तू भी क्यों आच्छा भुंडा होया करे? इनका शर्म कोन्या भाई, ये किसी ने कुछ भी कह दे हैं। राहुल, हाँ। ठीक कह रहा भी, तेरे को यहाँ बेटा धक्के मार देंगे, मार पिटाई कर देंगे। कोन्या रे भाई। फिर मेरी आत्मा रोगी बेटा। तो है, मौका देख के आ जाया कर जब मैं ना हूँ। म्हारी भी कोन चालदी भाई, के करां? अरे राम बरगा भाई था, राम बरगा, पर ये इसी बैरण आई है, इसने आंदे वो रावण तै भी बुरा बना दिया। कोई बात नहीं, कोई बात नहीं बेटा, चिंता ना करे। न्यू कह रहे स्याणे आदमी, अपना मारे तो छाया में गेरे। कोई बात नहीं, समय बलवान है, जिस राखेगा उस रहना पड़ेगा। दादा, रोवे क्यों फिर? बेटा, रोना तो आए जा, के करूं? और मेरा के जोर चले? दादा जी, तो मैं आऊं, बता तो रहा। आ जाए तो मेरा जी लाग जाए बेटा, टाइम पास हो जाए मेरा, ना तो सारा दिन पड़े पड़े मैं दुखी हो जाऊं। के करूं बेटा, इनके ताने सुनी जाऊं, ये किमे किमे कही जा, रोटियां पर रोण लाग गया है, इतनी रोटी खा जाए बेटा, बेटा, कि जो बेटा जितनी भूख होगी उतना तो खाना पड़ेगा। मैं तो थारा कारण आ जाऊं, कि चाचा कारण आ जाऊं। कोई बात नहीं बेटा, मैं जीऊँ इतने तो आया होगा। मैंने मेरा बेटा बाहर मिल लिया रहा, आना ना आने देंगे तो। बाहर क्यों मिलांगे? आड़े आऊंगा मैं, ते कितनी बार कही जाऊं चाचा, और मैं आऊंगा जरूर, थामने कोन छोड़ूं मैं। ठीक है बेटा, तेरी मर्जी है। ठीक सै बाबू, माड़ा मन ना करे। अर मैं जाऊँ हूँ एक बार, म्हैसां नै संभाल आऊँ, ना तो आंदे फिर सिर पर चढ़ेगी। ठीक सै बेटा, जाए। तू थोड़ा सा आराम कर ले, फिर आके किमे चाय पाणी बना के दे दूंगा बाबू तने मैं। मैं कह तो मैं चल पड़ूं ना बेटा। मैं दे दूंगा चाय पाणी बना। ठीक सै, तू चाय दे दिए। हाँ, ठीक। मैं म्हैसां नै संभाल आऊँ भाई, हैं? ठीक है चाचा। संभाला बेटा, जा। ठीक है दादा, मैं ले आऊँ चाय पाणी। लिया बेटा किमे दे तो। ये करे। चोटनी है बस की बात ही। होका ही भर ल्याऊंगा मांगते वाले, हाँ। अरे होके पर रोला फिर मचाओगे भाई, होका ना ले आओ भर के, ना हो ले। इस बुड्ढे कै जम्मा भी शर्म नहीं है। न्यू नहीं बेरा, या घर का करेगी अक डांगरां का करेगी, ना खेत में जाके आवे कोई भी, डांगरां नै तो संभाल सके है। कहवां भी घणी आ, लेकिन एक भी कोन लागे। इसकै के लागे थी, माणस हो तो लागे, इसकै के लागे थी, पत्थर सै तो। एक यो गंठा सा की बैठ जी है आड़े। आप भी थोड़ा ध्यान दे ल्यो, अर भाई नै कह द्यो, घणाए पढ़ लिया, इब के करेगा यो, हमने जमा तली में लगा के छोड़ेगा। दुनिया भर की तो रकम सिर करवा ली, अर बाबू का समझ में नहीं आण लाग रही। बाबू नै कह दी ना, जब बाबू की मान जाए तो ठीक सै, अर मैं तो इसे समझाऊंगा, काम ही लगा दूंगा खेत में, के के खर्चो पाड़ूंगा मैं, उसकी फीस भरूं। बेबे। ए डिम्पल, ठीक सै? राम राम बेबे। मैं तो ठीक सूं। हाँ। आज तो जीजा भी घर नै है। ये बात, घर नै एक दिन छुट्टी ले राखी है 2 दिन खातर। अच्छा, जब भी घर नै है। और? और बता दे जीजा, के हाल चाल है तेरे? हाल जमा बढ़िया है, तेरी बढ़िया। बता। मैं तो ठीक ए सूं, देख ले अच्छी तो हूँ, ठीक कोन्या लागती के? आज तो बहुत दर्शन दिया तभी है। मैं तो सरप्राइज दिया है, दर्शन तो थमने आपे कर लिए। अर वो भी माँ न्यू बोली, फोन करके ना जाइए, एकदम जावेगी ना, चौंक भी जाएंगे, राजी भी हो जाएंगे। हाँ। राजी तो हम तो चौंक भी गए और राजी भी हो गए। साली घर नै आवे, राजी कोनी होवां। अच्छा जीजा, मेरी जीजी ते तो बात कर लेने दे मने। और बता बेबे, तू ठीक सै? मैं तो जम्मा ठीक सूं। अपने घर भी की बता, माँ ठीक सै के? माँ भी ठीक सै, बाबू भी ठीक सै, सब ठीक सै। और गाम आळां की भी बता दूं के? गाम राम की तो बतानी ही पड़ेगी। क्यों उड़ै पले बड़े सां, गाम राम में सुख शांति सै? सब कुछ बढ़िया है। अरे है ना, वो काका नहीं है, वो छोरा का ब्याह मांड दिया, तो तू कई दिन पहला आ जाइए। बेबे, कई दिन पहली तो मेरे पै कोनी आया जा, यो घर आला ए काम कोनी संगवाया जांदा ना। एकली हूँ रहगी। अर वो किमे करै कोनी, बूढ़ा तो बैठा रह सै होक्का भरी, हैं, अर एक वो मेरला देवर सै, वो तो कॉपी किताब चाहे उसने पढ़ना हो और चाहे ना पढ़ना हो, बहाना लेके बैठ जा खोल के किताब, अक मैं तो पढ़ाई करण लाग रहा सूं। बेबे इनकी मन्नै तो पढ़ाई मार के छोड़ देगी बूढ़ा, तो बूढ़ा तो बस क्याहें कै जोगा भी कोनी, ना तो सुणदा, ना समझदा। हाँ ए, फिर जीजा, किमे कहंदा कोनी के तू, तेरे बाबू नै? के थोड़ी कहवां डिम्पल, किमे समझ में तो कोनी आवै उसकै। डिम्पल, बताऊं, एक दिखावा में कहवै सै, अक या भी राजी रही जागी, अर बाबू नै कह दूं, जै करड़ी ढाल तै कहवै नै, तो वो कोनी समझै के, पाधरा हो जा जम्मा। बाबू है, सिर कोनी फोड़े जा। तो जीजा, सिर फोड़न की कोई कहंदा भी कोन्या, पर आजकल है ना, न्यू सिर पे बैठाणा भी नी चाहिए। गाम में जाके देख, वो तो गाम का माहौल है, थारा तो फिर भी ठीक माहौल सै उरै। गाम के बूढ़े खेत में जांगे, ईंधन भी लियावैं सैं सिर पे। डिम्पल, ये बात मैं सारी बताऊं बाबू नै, लेकिन किमे समझ में तो कोनी आवै उसकै। खेत में जा आवै, जोहड़ पे जा आवै, डांगरां नै ले जा। बेबे, देख, मेरी तो न्यू पार पड़ै कोनी ना, ठीक सै। इब यो एकला रह गया कमाणिया, घर का चलावै, अक इनका खर्चा ठावै, हैं? इब उसके मेरला देवर न्यू कह था, अक इब पीसे भरने पड़ेंगे उसमें, के फार्म फुर्म लगावैगा वो, कड़ै तै ल्यावां बेबे इतनी रकम मैं? उसकी पढ़ाई पर लगाऊं, बाबू की बीमारी पर लगाऊं, कमाणिये में एक। तो जीजा कह ना उसनै, गाभरू हो रहा है, पढ़ लिया भतेरा, कोई प्राइवेट धंधा कर ले, क्यों ना करता? वो तो कलेक्टर लागेगा और सब तै ऊंचा नाम करवावैगा, उसकी बाट देखै हो। और मन्नै बेरा सै, के बेरा कड़ै बदनामी का झंडा फरकवावैगा वो। मन्नै के और बातां तो छोड़े, या आई है, किमे चाह की पाणी की बूझी है तैं? ए बेबे, मैं तो भूल गई, बणा के ल्याऊं सूं। चाह क्यों, ठंडा ल्या दियो। हाँ, सही कही जीजा, खर्चा कर लिया कर किमे। और चाह तो ऊं भी ना पींदी या। चलो ठंडा ल्या देंगा, रामायण छेड़ दिया हमनै। खाली ठंडा नहीं, किमे खाण पीण का भी ले आइए। मन्नै बेरो है, बहुत नमकीन खावै तू, ल्याऊंगा सागै। ठीक सै, आज तो नमकीन भी खाऊंगी और मीठा भी खाऊंगी। ठंडा ठंडा तो सार लेगी, शाम नै घुमाण खातर ले चालांगे, बाजार दिखा के ल्याऊंगी। देख आड़ै मेरे सासरे का बाजार किसा लागै सै। या के नई बात थोड़ी है, इस बात को बेरो आवै घूमण खातर है या। अर जीजा तू घणी छुट्टी ले लिए, कदे बहाने बणा बणा चल्या जा, अक मेरा तो काम सै। अर साली तू थोड़े दिन और रुक जा। देख, मेरे तै इतने दिन नहीं रुक्या जागा, पर जितने दिन रुकूंगी ना, आराम तै ऐश तै ठाठ तै रहूंगी। तू जितने दिन रुकेगी ना, इतने दिन तेरी छुट्टी ले लेंगे ये, और आप ही अच्छा तो घूमांगे फिरांगे, मौज मस्ती करांगे, ठीक सै? ठीक सै। काम तो सारी उम्र करांगा, साली कद कद आवै। सही कह सै। हाँ जीजा, खड़ा हो ले। चल, मैं ठंडो ले आऊं। लिया। नमकीन किसी ले आऊं, बता दिए बे। मिक्सचर आली ले आइयो। ठीक है। देख, न्यू बूझै जणू बेरा ही कोनी, पहली बार आई सूं मैं। और सुणा। तू सुणा मन्नै, जीजा ठीक तो राखै ना तन्नै? ए बेबे, जमा मौज हो रही सै, मेरा कहे में चालै सै, इतनी भी बात आडी कोनी करै ना, जिस तरह मैं कहूँ ना, उसी हिसाब तै चाली जा सै। ए बेबे, हमनै तो सोची भी नहीं हुई थी, सासू तो तेरै सै कोन्या, हैं? अर वो भी, वो तेरा देवर सै, उसका के ब्याह हो रहा सै, तू एकली सै राज करण आली, अर ठाठ तै रह्या कर। ए मैं तो ठाठ करूँ सूं, अर वो आवैगी तो मेरा कौन सा सीर रहवैगी, ना मैं सीर राखूं ना। पड़ण दे परै, यो ही घणी छाती फूक रही सै। और के? अरे किस बुड्ढा नै फोन पे रखा दे मेरा तो। और तो सारी बात ठीक सै, घर में क्याहें की कमी कोनी, जमा सुख शांति तै रहूं, ना तो कोई मन्नै बैठदी नै ठावै नै, ना मन्नै कोई काम धंधे की कहवै नै। अर यो बुड्ढा सा, इब चाह की कॉपी बणा ल्या द्यो, इब होक्का भर ल्या द्यो, इब मेरे ये लत्ते धोइयो। बैठा बैठा चौधर छाटी जा बेबे, मैं तो इसनै खा ली। हाँ, वो ड्राम सा हो रहा खा खा के, उन कह दिया कर, थोड़ी देही नै हला ले। कह दे, इतना ढीठ सै, किमे कह ले, उसके कानां में कज्जन लागदी हो तो। ये तेरा सुसरा नै तो छोड़, वो तो बहाना बणा ले है, मैं बूढ़ा हो रहा हूँ। और वो तेरा देवर, उसके तो हाड पा सलामत सै, वो किमे टल्ला ना मारता के? इतनी ये कह ले बेबे, उसकै नहीं लागदी एक भी, एक कान में का सुणै है और दूसरे में का काढ दे है। जमा नकटा हो रहा सै, वो क्यों सुणेगा? अच्छा तो खाण नै पा जा सै, अच्छा नहाण धोण नै पा जा सै, अच्छी नई नई ड्रेस लगावै सै और लिकड़ ले सै तड़कै ही पहली। ए ठीक सै बेबे, छोड़ इसनै, पाछै देखांगे। अर मैं तो न्यू कहूँ सूं, घणी भड़क ना लिया कर। अर इब तो मैं आ रही सूं, मेरे तै बोल बतळा किमे सुख दुख की। बेबे, किमे भड़क नहीं लेंदी। अरे तू रहवेगी ना, इतनी मौज मस्ती करांगे, अब इनके किसे का भय सै। और के? हैं? अर माँ नै तो कही सै, अक बेबे, जब तक वा नू नहीं कह दे ना अक मैं छक ली, तू चली जा, इतना आइए भी मत। और न्यू मैं कहूँ ए कोनी ना, तन्ने बेरा ए सै, मैं तो राजी इतना राखी हूँ। ए फेर भी जाऊं तो गी ए, आड़े के मैं बसण आ रही सूं। ए बेरा सै, मेरे तो मन में न्यू थी, जे यो मेरा देवर ढंग का हो ना किमे, तो तन्ने उरे ल्याऊं, फिर यो तो कोनी कड़े तभी। ठीक सै, छोड़, और घणी ब्याह ब्यू की बात ना करया कर मेरे गेल, इब ब्याह ना कराती मैं। अच्छा, कोई ना, कोनी करूँ। न्यू बता, इतने ठंडा लेके आओ, इतने तेरे खातर खाण पीण ने बना दूँ किमे। अच्छा, भुजिया ले आओ तो मेरा जीजा। अच्छा, भुजिया ही खाओगी? और? पेट खराब हो जाएगा, घणी तली होई चीज ना खाया कर तू। रहण दे, किमे खराब ना होता। और तेरी जीभ लपड़ के मारे, तू भी खा लिए मेरे गेल। अपणा मारे छां में गेरे, न्यू रवि, बेटा ठीक कोनी हूँ मैं। ना बाबू, तू किसी बात करे है? तेरे अलावा मेरा कोई कोना बाबू, अर तन्ने बेरा है ना, ये मन्ने जीण नहीं देंगे। बेटा, क्या करूं, मेरे बस की बात तो कोनी। बस, फिर तेरी माँ का बुलावा आ लिया बेटा। ना बाबू ना, या बात ना कह, मैं तो जिंदे जी मर जाऊंगा बाबू, जिंदे जी, जब तू ना रहा तो। बेटा, डॉक्टर ने जवाब दे दिया। कोई ना बाबू, बड़े हॉस्पिटल में देखांगे। एक वो राकेश जा, आ जा तो बड़े हॉस्पिटल में दिखा लेंगे। इन गांव वाले ना बेरा बाबू, झोला छाप है ये। बेटा, इनकी बात पै कड़े तसल्ली मान गया तू। अपने पर भी नहीं कोनी, कित जाऊंगा, तू कित ले जाएगा, मन्ने कित ठाई आंदा। सारी बात क्यों करो? और के? ये देख, ढोंग भरे पड़्या, एक बार इसने तो देख ले। भाभी। अरे, के बात होगी बाबू के? भाई, बाबू की आज तबीयत तो घणी खराब सै। न्यू कर, चाल एक बार बाबू ने शहर में ले चलां। भाई, आज की नई बात थोड़ी है, रोज को काम सै। शहर में गोली पड़ी है रे पत्ता की, वो दे दो, हो जाएगा ठीक। और हम ही तो बाजार में जावां थे। भाभी, बाजार में जाओ थे, ठीक बात सै, चले जाइयो, तड़के चले जाइयो, बाजार आड़े अब मैं तड़के चले जाइयो। और जीजा, के कही थी तने, आज लेके चलूंगा। आज ही चलांगा, डिम्पल आ रही है, मैं शॉपिंग करवा के ल्याऊं इसने। अरे तू शॉपिंग करवा ले भाई, यो बाबू देख ले, आखिरी सांस गिणन लाग रहा है। अरे के शॉपिंग, सांस का कोई मतलब नहीं होंदा, शॉपिंग तो तड़के भी हो जाएगी। मन्ने तो किते इसके गोली लागी दिखती ने जीजा, देख। अरे भाई। डिम्पल, मेरी बात सुन, यो मामला सै म्हारे घर का। ओहो। तो तू बीच में ना बोले तो वो बढ़िया सै। क्यों ना बोले? भाण सै मेरी, बोलेगी तो पूरा हक सै इसका बोलने का। भाभी, घणा अंबर में मुंह करके नहीं थूक्या करे, उल्टा मुंह पे पड़्या करे। हाँ, तो और जब तेरे माँ बाप गेल ऐसी हो जा, तू नन्नू छोड़ के चली जाएगी। क्यों हो जा मेरे माँ बाप का गेली? मेरे माँ बाप थारे की ढाळ ढोंग को रचावे। भाभी, तू मन्ने किमे कह ले, पर बाबू ने किमे ना कहे। अरे भाई, हाँ। एक बात बता, बाबू ने दवाई दुआवां कोनी के? डिम्पल के रोज थोड़ी आवे यार। अरे डिम्पल तो आड़े रहेगी, जब बाबू चला गया तो कितना होगा? अरे तेरे क्यों, के भर रहा है मन में? अरे तो दवाई दुआण लाग जा बाबू ने। अरे तू करावेगी, पढ़ाई का नाश होने लग रहा है, छुट्टी लेके आई है, 2-4 दिन में जावेगी और इसने शॉपिंग करवा के फिर भेजूंगी मैं तो। अरे हाँ। बेटा, मन्ने मेरी हालत को छोड़ दे, कोई ने जाण दे ना बाजार में। अच्छा। हाँ। हाँ भाई। हम तो समझदार हो, हम तो देख लियो। के कोन देखां भाई, देखण लाग रह्या, दवाई दुआण लाग रह्या, दाम बूझण लाग रह्या। देखण है, यो मन्ने कह था अक म्हारे घर के बीच में मत बोल, और यो बोलण लाग रह्या। इसने किमे कोन कहवे, यो तो उनको बहुत लाडलो है। हाँ भाई, एक बात बता, इसने के माड़ी बात कह दी? अरे, अपने बाप ने तू ठा के ले जा सकदा, और पड़ोसी तेरे बाप की मेर लेवे, ए डूब के मर जा, डूब के। भाई, अरे बड़ा है तू। हमने तो बदनाम करनो है, ठीक सै। रोज ठा ठा ले जाण लाग रहे हो, और कौन ले जाए? और कॉलेज में जावे। डूब के मरण के लेखे तो थारे सै, तुम ही मर जाओ, म्हारा ही पंडा छूट जावे। ए बेटा, जितने सांस आओ, उतने जो बेटा, हाथ जोड़ूं, रोला ना। फिर इसने के थारी घेटी में गूठा दे दिया? जितने सांस आवे उतने लेण ला। तेरे कर्म सै, भुगतेगा बुड्ढे। अच्छा तो करा नहीं जिंदगी में। जीजा, देख, मन्ने के कहा था, म्हारे घर का मामला है, और यो बोलण लाग रहा, इसने कोई ना रोकता। देख ले जीजा, ये देख ले। भुंडा बोले सै। इन्हें तो बदनाम करने की आदत पड़ रही है। एक तो काम करूं और इनको खर्च उठाऊं। इन्हें शर्म ना आवे, चाहे किम्मे कर दो कितना भी। इनका भोभा भरण का ए कोन्या। कोनी मरा यो, किते गोली ना लाग दी इसका। ए बेटा, तेरे हाथ जोड़ूं, डिम्पल ने सामान दुआ ल्यो तो मैं तो ठीक सूं। कोई तो अगर रांड का गुलाम, यो साली का गुलाम है, साली का गुलाम। देख ले जीजा, कितना फालतू बोल रहा है यो। इतना फालतू नहीं बोलना चाहिए, ठीक सै? एक तो काम करूं, तो खर्च उठाऊं। अरे खर्चा पूरे घर का हुआ है, मेरे तै क्यों अकेले तै कुछ ल्या के ना देंदा तू, अर बाबू की दवाई लेणी है, अर तन्नै शर्म नहीं आई? मैं तेरे को कल ना, भगवान तेरी औलाद के लिए ऐसा करे ना, जब तन्नै बेरा पाटे। तो बाप तो तेरा भी सै, क्यों ले जा ठा के नै? अरे भाभी, मैं तो ले जाऊं, मेरे गोज में कोई अन्ना हो तो ठीक सै, तुम चले जाओ पीछे। बड़ा ना अन्ना, काम के ऊपर तो पड़ेगा। काम लाग जा, अन्नो आपे आण लाग जागो। और राकेश बेटा, तेरे हाथ जोड़ूं सूं भाई, तू डिम्पल नै दुआ दे समान। हाथ तो मैं जोड़ूं बाबू, कड़े जाऊं मैं, पहली चोट बिच की मारूंगा। जीजा, देख, पहले ही वार हो रही सै, ऊपर तै इनने नाक मार दी, फिर दुकान बंद हो जाएंगी, फिर के करांगे? दिमाग खराब करके छोड़ दिए। ए बेबे, चाल, पाछे के रोड की धूड़ ले आ तू। वो डॉक्टर ने भेज दूंगा, गांव वाले ने दिखा दिए, गोली दवाई दे देगो। चल। चल ने, इसके तो रोज के फंड सै, यो घूम रहा है, और को कटा ना रांद इसकी, इनका तो रोज का यो है भी घर सै। बेटा, स्याणे आदमी न्यू कहा करे, हाथ का लिखोड़ा मिट जाया करे, लेकिन तकदीर का लिखोड़ा कोनी मिटे। म्हारी तकदीर में तो ठोकरें हैं बाबू, अर ये खाणी हमने, बेरा मन्ने सही है। ना जिद्दी करे बेटा, ना जिद्दी करे, कोई बात नहीं, मैं अपने ढंग में पड़्या रहूंगा। बिना बाप के बेटे नै कोई अच्छी भूंडी कह जा, थप्पड़ घुसेला मार देवो। रवि रे, रवि, किन्ने गया बेटा? अरे प्यास लग रही मन्ने बहुत, जी निकल गया मेरा बेटा। अरे किन्ने गया रवि? पानी नहीं। दादा, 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 दादा। दादा, दादा, दादा। दादा, दादा। दादा। दादा रे। ओ दादा। दादा। भाई रवि। दादा। अरे, के हो गया रे? क्यों रुक कर? बाबू, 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 के हो गया बाबू? बाबू, अरे रुक जा, डॉक्टर, डॉक्टर, क्यों, क्यों? अरे रुक कर, अरे रुक जा भाई, चेक कर लेने दे मन्ने। न्यू कहा करे, सांस गई अर आस गई बाबू। बाबू, तू क्यों छोड़ के चला गया मन्ने अकेले ने? तू है मन्ने भी अकेले नहीं देंदा बाबू। किसके भरोसे छोड़ गया? मेरे जीण का एक सहारा था, वो ही छोड़ के चला गया। मैं किसके भगवान मन्ने भी गेल्या डाले। इब कोए जीणा नहीं इस दुनिया में। जब माँ बाप आंख्यां के देखते देखते चले जा, अरे सुख शांति ते तो न्यू कहा करे अपना शरीर हर कोई पूरा करे, हर कोई अपना आखिरी सफर तय करया करे, पर यो देख, यो भुगत के अर तड़प के मरया रे, मैं क्यूकर जीऊं? बाजार तो बहुत बढ़िया है थारा, और मैं तो न्यू कहूँ, हफ्ता में दो तीन बार तो चलो। खरमूच दूं मौका भी। है मौका भी, मैं करता कती फिकर कोन्या। डिम्पल, दो तीन बार क्यों, डेली चाल। हाँ, तो मैं तो डेली तैयार सूं। मैं तो छुट्टी भी बधा ली बे। ठीक करा। और के सै, इब तू आ गई ना, तो मैं भी घूम आया करूंगी, नहीं तो कदे कदे लेके जाया करदा मन्ने तो। देख डिम्पल के झूठ बोले। ठीक सै, घर आ गया, इब उतर लो, सारा सामान तो उतारना है। या तो बोलेगी, घर भी आ गयो के। सारा सामान ले लिए, कदे कुछ भूल जा गाड़ी में। ना। साली ते बत प्यारी हो सै कौन, जो रोवे तो उसने दे ने रोण। तू जान ले, मन्ने मान ली, और मांग ले, मन्ने मांग ली। इब आया मेरे सबर कोन्या, मैं छोड़ूं कती कसर कोन्या। उससे पहले खत्म हो जा है। तो कही कोनी थी, दो ले ले। ना, ना, इब घर ना आ गए ना, और चीज ले आए हाँ, वे भी तो खानी है। और के? कोई कमी तो कोनी रही होगी? ना जीजा, और किमे कमी रह तेरी पसंद के दुआ के लाए हैं ना सूट। हाँ। और मन्ने बेरा है, तू पहरै ए फिराक फरूक सै, उसी ए दुकान में लेके गई थी। तड़के नू ना कह दी, जीजे कन गई थी, इस चीज की कमी राख दी। तो जीजा, गर्मी में तो इसे कपड़े अच्छे लागे, ढीले ढाले से। कोई बात कोनी। और मैं तन्ने कहूँ, तू भी इसे पहरा कर। ये रोला सा क्यों हो रहा है? वो रोण लाग रहा। जल्दी आ। भाज, भाज। के करूं मैं? अरे, के बात होगी? अरे, के बात होगी? तू हांड, खूब हांड बाजार में। यो देख, जो एक एक सांस का मोहताज था, जा लिया इस दुनिया में तै। जा लिया? हाँ, जा लिया यो। इब पड़ जाएगी तेरे कालजे में सीलक। बस भाई रवि। इब कर लियो जो तुमने करना है। न्यू ना करे। आए बेबे, मैं न्यू कहूँ सूं, इब यो बूढ़ा मर गया, तो मन्ने तो फालतू दिन रहना पड़ेगा। काज कुछ तो करोगे थम? हाँ, क्यों नहीं? बेबे, काज तो कराएंगे। भाई रवि। और काज भी इसा करांगे, जमा धूम धड़ाका तै। अर लोहा धोहा किसे ने कोनी करया होगा। नू बेइज्जती कोनी करवावां, सारी रिश्तेदारियां ने बुलवावांगे। भाई, बाबू का तो साहस इतना ही था, लेकिन इब नै खर्चो जम्मा नू दिल खोल के लगाऊंगा। और के, कसर ना छोड़ियो, जो जो चीज पसंद थी ना बूढ़े ने, वे सारी बनवाइयो काज में। सारी बनवाऊंगा। और के? आ तू रवि भाई, देखिए, नू रुक्को पाटैगो बाबू काज में, काज तो काज ही करिए। अरे रवि, काचा मन ना कर, ठीक सै, इस उम्र में तो दुनिया से होके जाओ, यो के बताड़ा ही पेड़ लगाओ रे, जाण जोगा तो होए रहा। अरे भाई, बाबू यार दुख पाए करे तो, बीमार थो। हाँ, या तो बात सै, माँ बाप की शांति खातर हर कोई दुआ करया करे, हर कोई न्यू चाह्या करे उसका आखिरी सफर सुखदाई होया करे। पर थारे जिसे बहू बेटा भगवान किसे दुश्मन ने भी ना देवे रे। क्यों? तुमने जिंदे जी इसते पानी का गिलास नहीं दिया, नाक चढ़ा के रोटी दी, अर इब तुम इसका देसी घी का काज करोगे रे। रवि। अरे किमे गाम राम की शर्म कर लो। रवि, किसी बात करे यार, दुआई कोनी दुआई, रोटी पानी कोनी दी, बूझी कोनी टाइम पे। और की? काम तो सारे करे थे। बिना खाए की इतने दिन जी जा रहे, सेवा पानी करया करते जी, तो इतना प्रेम काट दिया इनने। अब ठीक है भाभी। किसी और चीज का। अब भाई। मैं इसकी मौत का तमाशा नहीं बनाना चाहता। गांव वाले आओगे, इसके आखिरी की तैयारी करो। तमने जो करया वो भी राम देखे, और इसने जो करया वो भी राम के लेखा चोखा है। भाई रवि, आखिरी तैयारी करो। फालतू दिमाग में कोनी सोचे करी भाई, एक दिन इस घर में सबने जाना होवे। सही कह रवि, जो आया सै वो जाओ भी गा, बता कोई ना बैठा रहो उरे। सांस है ने, उनने तो कोई मारणिया कोनी, और इसके इतने ही सांस थे। बाबू। रवि भाई, न्यू कहने में के फायदो है? भाई, सपने में भी कोन्या दिखता। कदे न्यू सोची भी नहीं थी, अक बाबू न्यू एकदम साथ छोड़ के चला जाएगा। इस बात को किसने भी कोनी पाटा है। रवि, दुख तो देख म्हारा भी हो रहा सै, म्हारा भी तो किमें लागे था वो। फिर तमी तो उस दिन का पैंडा नहीं छोड़ रहे मैं। हाँ भाई। ले और आगे पाछे बाबू, बाबू। भाभी। मरोड़े ने इतना घणा याद भी ना करया करे हैं। किसे ने न्यू कहा करे, लंगड़ा हो जा, लूला हो जा, अपने का सुख हो सै, अर कोढ़ी काणे नै ना समझै, उस माणस में तुक हो सै। अर माखी माच्छर की कोन्या कीमत, हर माणस में मरे का दुख हो सै। भाभी, माखी माच्छर कोनी था, कम तै कम घर का मुख्य सदस्य था यो। भाई रवि, अपने सागे कोई नई तो बनी कोनी। ठीक सै भाई, जो आया है, वे जावैगा। अब माँ बाप अमर किसका रहे है भाई? के जाऊंगा भाई, मेरा तो कित्ते इस गाम राम में ना रहण जी करता, ना किमे खाण पीण का। जीजा, घर तै फोन आया था, भाई यार बूझैं थे बेबे, उननै कद आणा है, बता दे के कहूँ। बता द्यांगा उनकी भी। बाकी रवि, दिन आळा दिन बुलावांगे उननै तो। हाँ, दिन आळा दिन बुलावांगे ना। और सारे रिश्तेदारां में फोन कर द्यो थामी, कोई भी नहीं छोड़ना सै ना। किसे नै कोनी छोड़ां, क्योंकि बाबू खर्चे इतना लगाऊंगा आपकी। हाँ, न्यू कहंदे जावां, भाई काज तो काजे कर राख्या सै, बहुत खर्चा लगाया सै। रवि भाई, जम्मा नै देसी घी लगाऊंगा। बढ़िया है भाई, जो तमनै करना करो। भाई, जे थारी आत्मा नै करके या चैन मिलै है, जे तमनै न्यू लागै है कि तमनै जो गलत करया, जे थारी आत्मा तमनै माफ करे, करोगे भाई? भाई, गलत के करी है? राम राम जी। राम राम भाई, राम राम। आ जाओ, बैठो। जी, मैं तो बैंगलोर तै आया सूं। अच्छा, अच्छा। और आपके फादर साहब तै मिलना था, राजवीर जी तै। भाई, बैंगलोर में मतलब कित्ते के काम वाम करया करो? जी, मेरा तो खुद का बिजनेस है और खुद की मेरी फैक्ट्री है। अच्छा। तो जी। आप लेट हो गए मिलण में। जो राजवीर जी है ना, वो बुड्ढा मर लिया। हैं? वो एक्सपायर हो गए जी। हाँ जी, वो है, उम्र हो रही थी किमे, और किमे बीमारी का शरीर हो रहा था जी। वो तो बस न्यू ला लो, गुजरे लिए जी 2-3 दिन पहले। अब बीमार तो कई साल तै रहण लाग गए जी वे। कई साल तै न्यू था जी, बस तबीयत दिन पर दिन, दिन पर दिन डाउन होती जा। दवाई पाणी भी हमें तो घणी दवाई, घणी है दवाई पाणी, दवाई जी। अलग अलग आराम में कोनी होया उनका तो। जिसने बताया ना भाई, उस डॉक्टर के धोरै ले जाओ, बढ़िया डॉक्टर सै। हमने नहीं छोड़ा कोई भी डॉक्टर, दिखाणा में कोई कमी नहीं छोड़ी हमने तो। फिर भगवान की मर्जी का आगे कौन के कर सकै सै? आखिर में डॉक्टर ने भी कह दी थी भाई, सेवा करने में फायदा है, कि गोली दवाई तो लागी कोनी। ओहो, बड़ा जुल्म होया जी ये तो। आप मतलब क्यूकर मिलना चाहो उनते, कित्ते की आपकी जानकारी है? हाँ, वो जी, बताया जी आपने। क्यूकर मिलना चाहूँ हूँ, म्हारे ऊपर तो उनका बहुत बड़ा एहसान है। अच्छा। हाँ जी। जी, के बताऊं, कई साल पहला मेरे बाबू की किडनी खराब हो गई थी। और हमने लाख कोशिश करी थी, बड़ा तै बड़ा हॉस्पिटल छान मारा था। मेरे ख्याल धरती पर कोई भी इसी जगह नहीं छोड़ी होगी हमने, किडनी पूछी हो, तो कोई फायदा नहीं लगा। किसी ने किडनी नहीं दी, ना किते का हमने मिली। उन्होंने एक एक दिन ऑपरेशन की डेट जाण लाग रही थी। बाबू की तबीयत बिगड़न लाग रही थी। हमारा कूक कूक कर आंसू चल रहा था। आखिरी में हमने दुखी होके अखबार में इश्तिहार कढवाया, अरे चाहे कोई लाख रुपये ले लो, 10 लाख ले लो, करोड़ ले लो, किडनी दे दो, किडनी दे दो। आखिरी में अब बाबू इतना भला माणस लिकड़या, यो आया अखबार में इश्तिहार देख के, इसने अपनी किडनी दे के तो मेरा बाप की जान बचाई। और हमने जो उसके रुपये दिए, उस रुपया तै इसने थारी पढ़ाई लिखाई का खर्चा ठाया और थाम इस काबिल बना दिए कि आज ऊंची पोस्ट पर नौकरी लाग रहे हो। बहुत भला आदमी था, बहुत भला। देख ले चाचा, आपकी किडनी बेच के तेरी पढ़ाई करवाई, तेरी, और थम दूसरे। ठीक है भाई राहुल। जब हम बोलन बैठे थे, जब बाबू इतनी मेहनत ना करे, तो हमें की नौकरी लाग जाओ। वाह भाभी वाह, वाह, तेरी हिम्मत की तो तारीफ करनी पड़ेगी। आज जब तन्नै सच्चाई का बेरा लग गया, आज तन्नै एहसास होया कि यो बाप थारा पल्लै नी था। भाई रवि। के बाप अपने बेटा बेटी नै पालण खातर कोई दान बलिदान नी देंदा। के बात भाई, किसा के बात मतलब? मतलब? मतलब तो भाई, इननै वो हाल करया सै, अक जो दुश्मन किसे दुश्मन गेल्यां भी ना करै। अरे मेरा बाप आखिरी में आखिरी सांस गिणता मर गया रे, आखिरी सांस। अर ये बाजार में उन्नै छोड़ के शॉपिंग करण चले गए। एक एक उसकी सांस टूटती जाण लाग रही थी अर मैं रोंदा बिलखदा रह गया। टाइम पे जब पहुंच जांदा तो के बेरा, भाई रवि। के बेरा आज यो पाले ना बिछता। भाई, बहुत बड़ी गलती होगी। मेरे तै के गलती मान्नै है? भाई, समझ। अरे गलती माननी है तो उस भगवान तै मांग, नहीं तो माफ करण आला तो खैर जा ही लिया। इब तो के बेरा इसके करे की सजा तेरी औलाद तन्नै देवै। अर जब तन्नै बेरा लागै आटे दाल का के मोल भाव सै। न्यू ना बोलै रवि। इसा बोल ना बोलै भाई। मैं नहीं, या तो एक कुदरत का नियम है, बुरे कर्म का बुरा नतीजा, जुल्म कमाणा ठीक नहीं। अरे घड़ा पाप का भर के फूटै, शीश उलाणा ठीक नहीं। जब उस ऊपर आले की लाठी पड़या करै ना, वा बेआवाज होया करै। मार पड़ेगी, दर्द भी नहीं होगा, पर तुम रोंदे बिलखदे रह जाओगे। रवि भाई, चुप हो जा। फिर भी मैं तेरा बड्डा भाई हूँ। बड़ा भाई है। इसी ना बोलै यार। अरे के कहो था चाचा, खर्चा इतना कर देंगे काज में धूमधाम तै। अरे बाप पे खर्चा कर दो तो आज वो आड़ै और अरे भाई। आड़ै पावै तेरा बाबू। जिंदा जी नै टूक नहीं, मरे पाछै काज करें। के दिखावटी आंसू जा रहे थारे, डूब के मर जाओ। कोई कुआ जोड़ होता तो वो देख लो। हम तो कुछ कहण के लायक भी कोनी। कोई ना भाभी। क्यों कह सकां? काज करेंगे। अरे जिंदे जी थामने उसकी कदर नहीं करी, तो बाप के रूप में थामने वो देवता माणस, अरे वो तिल तिल करके मर गया। अरे इस भाई ने उसकी जिसी उसी सेवा करी, अरे थामने कुत्ता जिसी कदर नहीं करी उसकी। डूब के मरोगे। अरे नरक कुंड में भी जगह नहीं मिलेगी थामने, नरक कुंड में भी। भाई, तेरी बात सही है। अरे हम तो सोचां, अरे इसा बाप जे म्हारै होता। गलती होगी अपने तै बहुत बड़ी। माफी मांगां। मैं तो किमे करूं थी, वो करूं थी। थारा तो बाप था, ताम ही मन्नै समझा दे। भाई, जो भगवान ने मन्नै अच्छी लाइन बताओ और तो के बेरा। समझाई जी के तू मान गई। ओ भाई, जो होना था हो लिया। तू बड़ा भाई सै, इब या बाबू आली पाग पगड़ी तेरे बंधेगी। घर नै जिम्मेदारी तै संभालिए भाई। अरे तेरा छोटा भाई सै, तो बाळकां बरगा है। तो भाई रवि, तेरा बाबू तो गुजर गया, अरे बड़ा भाई नै अपना बाप मान के इसकी कदर करिए, इज्जत करिए। अरे जो अंकल नै इतने सालां की इज्जत बणाई राखी सै, इसनै भाई न्यू कायम राखियो। अरे भी मिलजुल के रहने की तरह कुछ नहीं बिगड़ेगा। म्हारी जिम्मेवारी नहीं भाई, इसने तो साले की जिम्मेवारी निभाणी है, साले की। कोई ना भाई, अरे ये ला ले इसने छाती कै। एक लाख के, ये तो गलती होगी भाई। जिंदगी में कदे भी तन्नै दुख नहीं होना चाहिए, कदे भी। ठीक सै भाई, जो थारै समझ आ गई ना, आज भी बड़ी बात है। ठीक है चाचा, ये तो समझ गया था। समझ, समझ गया। अरे बेबे, मैं भी थारे तै माफी मांगू हूँ। रोज चौथे दिन थारे घर में झोला ठा के आ जाया करती, न्यू देख्या ही कोनी अक रपिया क्यूकर पाणी की ज्यूं बहाव होता है। अर जीजा, आगे तो मैं ना आऊं। न्यू है डिम्पल, तेरा घर है, खूब आ, पर न्यू कहा करें, साढू की अर साली की कोई रिश्तेदारी नहीं मानी गई। ठीक साढ़े तेरी अरे के साली का याराना रे साढू रिश्तेदार किसा, करा बीर की गेले आया, दादा का हकदार किसा। के रे साली सपटे, ये शॉपिंग पॉपिंग, अरे दो दिन के चोंचले हों सै, या थारा ढूंढ तो उजाड़ेगी अर गेल आपका उजाड़ेगी। इसने भले लखण दो, आड़े इसने जो चीज देखी सै, आगले सिरे जाके आपके सासू ससुरा गेल करेगी, फेर कड़े बड़ोगे? अरे यो तो ठीक सै रै, यो भाई ठीक सै, ना थारे जेल में पां पिटवावे। हाँ, बस भाई। मानना सही बात है। सारी समझ में आ गई। अरे ठा के अपना झोला चली जा, क्यों इनका नाश करवाने बैठी सै आड़े बाला। ठीक सै भाई, थारा घर सै जिस ढाला रहो, रह लियो। ठीक है भाई रवि, टेंशन ना कर, मैं भाई ना कोई भी दुख को नहीं। रवि। हाँ भाभी। माफ कर दे मन्ने भी। ना भाभी, मैं तो तेरे ते छोटा। पढ़ावांगे, लिखावांगे, ब्याह भी करांगे थारा। बस भाभी। आज के बाद कोई ऐसी गलती नहीं होवे। देख, बाबू तो गया, उसने तो हम कड़ ते ल्या सकां। होगी जो होगी। कोई ना भाभी। आगे बड़े भाई, भाभी, माँ बाप बराबर ही हैं, जब कोई मानना तो। भाई। मन्ने तो आज थारे में वो ही रूप दिखे है, पर तम आगे बस, मैं तो तमने के सबने यह कहूंगा भाई, न्यू कहा करा, माँ बाप के मरे बाद आंसू टपका के के होगा, जिंदे जी ना टुकड़े दिए, इब काज करा के के होगा।